दर्शन सतगुरु आए। अखियो करो दर्शन सतगुरु आए। सतगुरु आए मेरे भाग आए ओ, अखियो करो दर्शन सतगुरु आए। दुनिया नू वेख मेरिया गई ऐ अखियां, गुरां नू देख मेरिया थकी गई ऐ अखियां। गुरां जी नू वेख मेरिया रजी नहीं ऐ अखियां। दुनिया नू वेख मेरिया थकी गई ऐ अखियां। गुरु जी नू वेख मेरिया रजी नहीं ऐ अखियां। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। सतगुरु आए मेरे भाग जगाए। हारा वाले आए मेरे भाग जगाए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। इन अखियां तो मैं जिंद जान बारा। इन अखियां तो मैं जिंद जान बारा। इन अखियां नाल मैं गुरां नू निहारा। इन अखियां नाल मैं गुरां नू निहारा। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। मैं मर जावां मेरिया जीवन अखियां। मैं मर जावां मेरिया जीवन अखियां। गुरां दे दीदार लई मैं सांभ सांभ रखियां। गुरां दे दीदार लई मैं सांभ सांभ रखियां। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। सतगुरु आए मेरी भाग जगाए। अले वाले आए मेरे भाग जगाए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। ओ अखियो करो दर्शन सतगुरु आए। अखियो करो दर्शन सतगुरु आए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की। ओम, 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 नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्विष्णु। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम श्री राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करानाभ नीर दावा, पीतम्बरा दरुण विमफलाधरोष्ठता, पूर्णंगो सुंदर मुखा, द्राविन्द नेत्रा कृष्णा परम तत्व किमपि हम न जाने। ओम स्वश्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्रह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की, शिव महापुराण, शिव भक्तों, शिव भगवान, हरि भक्तों, हरि भगवान। बोलो परम पूजनीय महंत श्री ईश्वरदास जी महाराज। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ ने, कोई नहीं है तेरा साथ ने, कोई नहीं है तेरा साथ ने। तूं करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी दी ढेरी। तूं करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी दी ढेरी। जदूं जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ न। जदूं जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ न। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ न। कोई नहीं है तेरा साथ न। बचपन खेल में गुआया, जवानी ने राम भुलाया। बचपन खेल में, जवानी ने राम भुलाया। आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा साथ न। ओ आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ न, कोई नहीं है तेरा साथ न। जेड़े राम राम जपदे, ओ जग विच रैंह्दे हसदे। जेड़े राम राम जपदे, ओ जग विच रैंह्दे हसदे। हरि दा नां तैनूं आके बचाए, कोई नहीं है तेरा साथ न। ओ हरि दा नां तैनूं आके बचाए, कोई नहीं है तेरा। छोड़ के इस संसार को जब तू जाए, कोई नहीं है तेरा, कोई नहीं है तेरा साथ न। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ी लै। सेवा सतसंग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ी लै। सतगुरु बांह फड़ के पार लंघाए, कोई नहीं है तेरा। सतगुरु बांह फड़ के पार लंघाएगा, कोई नहीं है तेरा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा, कोई नहीं है तेरा, कोई नहीं है तेरा। कोई नहीं है तेरा। बोलो शंकर भगवान। तो धर्म प्रेमी बंधुओ, करोड़ें जन्में दे पुन्न होन, शास्त्र एह् गल्ल आखदे, जब अनेक जन्मों के पुण्य जीव के इकट्ठे होते हैं, फिर मनुख को भगवान का सत्संग मिलता है। मैं नहीं आखा दा, भागवत विच है। भागवत दे पहले श्लोक च एह् गल्ल आखी दी, अनेक जन्मों के पुण्यों से जीव को सत्संग मिलता है। असेंगी कि'यां पता लग्गग कि साढ़े उप्पर भगवान दी कृपा ऐ? कि'यां पता लग्गग? जिस समें थुआड़े कोलू अच्छे कर्म होआ दे, एह् जेह्ड़े अच्छे कर्म होने, एह् कुसै बंदे दी बहादरी नहीं। उसले भगवान ने बंदे दी बांह फड़ी दी होंदी, जिसी उन्न अपना बनाना ऐ, ओह्दे कोलू अच्छे कर्म करवाने। तुसें दिक्खेआ कि पांडवें दी कृष्ण ने बांह फड़ी दी ही, फड़ी दी ही? पांडवें कोलू एड्डे एड्डे बड्डे यज्ञ कराई ओड़े, एड्डे एड्डे बड्डे यज्ञ कराई ओड़े कि जेह्ड़ा राजा दुर्योधन नहीं करी सकेआ, राजा धृतराष्ट्र नहीं करी सकेआ, ओह् इक जंगलें च बनवास कट्टने आह्ले पांडवें कोलू बंसी आह्ले ने यज्ञ कराई ओड़ेआ, राजसूय यज्ञ, क्योंकि बांह फड़ी दी ही ना। किड्डा यज्ञ कराया पांडवें कोलू मुरली आह्ले ने कि 12 करोड़ साधु ब्राह्मण रुट्टी खान आए। 12 करोड़ सिर्फ ब्राह्मण रुट्टी खान आए उस यज्ञ। और हर ब्राह्मण गी सुन्ने दी थाली च रुट्टी, सुन्ने दी थाली ते सुन्ने दा गलास, हर ब्राह्मण गी सुन्ने दी थाली च भोजन कराया। ते धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ कि इत्थै थालियां मांजने दी व्यवस्था नहीं ऐ, जेह्ड़ा सुन्ने दी थाली च भोजन करग, ओह् थाली बी ओह्दी ते गलास बी ओह्दा। इसी मुरली आह्ले दी किरपा आखदे, इसी सतगुरु दी किरपा आखदे। सतगुरु दी किरपा कुसले बंदे उप्पर होंदी? नारायण हरि। जिसले बंदे दे अंदर दीन भाव होंदा, विनम्रता, सरल, सादगी, जिसले बंदा परमात्मा दे लागे पुजदा जंदा, ओह्दे च सादगी औंदी जंदी। बिल्कुल इ'यां सादा जेहा बंदा होई जंदा। सादगी उस बंदे च औंदी जेह्ड़ा बंदा परमात्मा दे लागे पुज्जी गेदा ऐ। और सादगी भगवान गी बड़ी पसंद होंदी। भागवत दे 12वें स्कंद दे विच उद्धव ने कृष्ण गी पुच्छेआ, "प्रभु, संत कुसी आखदे?" दिक्खो, किन्ना सुंदर प्रश्न कीता ऐ। "हे कृष्ण, संत कुसी आखदे? संत दे लक्षण केह् न?" एह् 12वें स्कंद च पुच्छेआ। तो भगवान कहते, "हे उद्धव, संत कुसा वेश दा नां नहीं ऐ, संत कुसा पहनावे दा नां नहीं ऐ, संत बंदे दा सुभाऽ होंदा।" पैह्ली गल्ल, संत च सादगी होंदी, सादापन, सिंपल, कोई जजमेंट भी नहीं करी सकदा कि साधु ऐ। रविदास इक नंबर दा साधु, ए क्लास दा साधु। जिदी कलयुग बिच रपेआ गंगा मां ने हत्था च लेआ, अज्ज धोड़ी कुसा दा नहीं लेआ। रविदास दा सालीग्राम गंगा दे पारा चलिए ते रविदास दी, केह् करा दे ओ तुस? ते रविदास किन्ना सिंपल हा, किन्ना सादा हा, तुस भी सुना करो बेहियै कोई। आखदे रविदास अपने निम्म दे बूह्टे ख'ल्ल नुक्कें गी त्रोपे लांदे। कोई मन्ने कि साधु, साधु मेहनती बड़ा होंदा, साधु उद्यमी बड़ा होंदा, साधु कदें बेली नहीं खा। दस्सो जे अज्ज धोड़ी कुसा संत ने बेली खादी है, चाहे ओह् कबीर है, चाहे ओह् रविदास, चाहे ओह् गुरु नानक देव। नुक्कें गी त्रोपे लाने, लोकें दी नजरें च नुक्कें गी त्रोपे लाने, पर इक नंबर दा साधु, इक नंबर दा साधु, इक नंबर दे साधु बड़े घट्ट होंदे। ते जेह्ड़ा इक नंबर दा साधु होवे, ओह्दे कोल भीड़ बी नहीं होंदी। नारायण। कोई मेरे जेहा पंडत लंघा दा हा, गंगा स्नान करन जा दा हा, रविदास गी आखेआ, "ओ, तुम्मी बड़ा महात्मा बने दा अपने आपा च, मड़ा, तुम्मी कुतै गंगा न्हाई लै कर, तुम्मी ते गंगा न्हौंदे गै नहीं दिक्खेआ।" कुसी आखेआ? रविदास गी। सुनेओ ध्रोइयै। ते रविदास आखन लगा, "यार, जे मैं गंगा न्हौंदा लेआ ते भ्रा रुट्टी कुत्थों खांग? गरीब बंदा, ध्याड़ी लाइयै गुजारा करा ना। मबारक है जे तुस गंगा न्हांदे ओ ते अच्छी गल्ल। यार, साधु खुद गंगा होंदा, उसी गंगा जाने दी लोड़ गै नहीं। तीरथ थोड़े बड्डा, बड्डा ते साधु।" दूए दिन उन्न फिर गल्ल लाई, "मड़ा, तुम्मी कुतै गंगा न्हाई लै कर। मी दिक्खां, तिन्न टैम रोज गंगा न्हौना।" "अड़ेआ, न्हौना ते मबारक ऐ, पर सनाने दी केह् लोड़ पेई? केह् होआ दा यार? बंद कर इसी। कुत्ता करदे रौंह्दे।" नारायण। तीसरे दिन जिसलै उन्न फिर आखेआ ते रविदास ने आखेआ, "यार, तू गंगा स्नान करन जा दा, एह् लै मेरा 1 रपेआ लेई जा।" सुनेओ गल्ल, "रपेआ लेई जा ते गंगा मां गी हत्था बिच देआं, जे लेई लैग ते खरा, ते नेईं ते बापस लेई आने।" दिक्खो फकीरी, दिक्खो नाम दी कमाई केह् होंदी ऐ महाराज जी। जेह्दे कोल नाम दी कमाई होंदी, ओह्दे च खुशबू होंदी। पक्की गल्ल ऐ, भजन करने आह्ले बिच खुशबू हो। जेह्ड़ा भजन करदा, उसी कोई लोड़ नहीं अपनी मसूरी करने दी। आखन लगा, "1 रपेआ लेइयै गंगा मां गी हत्था च फड़ायां, जे लेई लैग ते खरा, ते नेईं ते बापस लेई आनी। तू रोज गंगा त्रै टैम न्हौना ना, मी ते कदें न्हाता गै नहीं।" भजन दिक्खो केह् चीज, भजन गी सपालने पौंदा। भजन कोई लोक दिखावे दी चीज नहीं ऐ। जेह्ड़ा लोक दिखावे दा कर्म ऐ, ओह् लोकें च रौह्ना ऐ, ओह् रब्ब दे घर नहीं पुज्जना ऐ। जेह्ड़ा भजन होंदा, ओह् खट्टने पौंदा, सपालने पौंदा। कुसै गी पता गै नहीं लग्गे कि अस भजन करा दे, कुसै गी जजमेंट गै नहीं होवे कि अस रब्ब दा नांऽ लैने आं। नारायण। आखन लगा, "जाओ, पर एह् कलयुग लग्गे दा, गंगा हत्था च तेरा रपेआ लै दी, तुगी कदें न्हौंदे बी नहीं दिक्खेआ। मिगी 12 साल होई गे तिन्न टैम न्हौंदे, अज्ज धोड़ी गंगा ने मेरा रपेआ नहीं लेआ ते तेरा कदूं लैन लगी?" उन्न आखेआ, "लेई ते जा, जे लैग ते खरा, नेईं ते।" इन्नी गल्ल आखेआ, रविदास दा रपेआ ऐ। कमाई महाराज जी, जिसलै ओह् रपेआ लेइयै गेआ गंगा, स्नान कीता, आखन लगा, "गंगा मां, ओह् निं रविदास जेह्ड़ा नुक्कें गी त्रोपे लांदा, एह् तेरे वास्ते उन्नै रपेआ भेजेआ ऐ।" महाराज जी, रविदास दा नांऽ लेआ, गंगा मां प्रकट होई गेई। कलयुग दे बिच कमाई दिक्खो केह् होंदी ऐ, कमाई कुसी आखदे। भजन गी संभालो, खट्टो भजन गी। इन्ने सिंपल बनी जाओ, इन्ने सादे बनी जाओ, फिर दिक्खेओ कि'यां थुआड़े उप्पर नूर औंदा महाराज। लोक दिखावा मत करो, लोक दिखावे दा कर्म लोकें च रौह्ना, परमात्मा दे घर नहीं जाना। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, जेह्ड़े वचनानंदी लोक होंदे, ओह् कदें लोक दिखावा नहीं करदे। गंगा मां ने बांह इ'यां बाहर कड्ढी चूड़े आह्ली, उन्नै आखेआ, "दे मेरे भगत पर रविदास दा रपेआ।" कलयुग दे विच मनगे ओ इस चीज गी? और गारंटी ऐ, रविदास दी दमड़ी तरी ही, जे लेई ही गंगा मां। आख लेई, "दे मेरे भगत रविदास दा रपेआ।" जि'यां गंगा मां ने इ'यां बांह बाहर कड्ढी, रपेआ लेआ, ओह् मेरे जेहा पंडत हैरान होई गेआ कि मिगी 12 साल होई गे चलोबियां मारदे, त्रै त्रै टैम, अजें धोड़ी गंगा मिगी निं मिली, ते रविदास जेह्ड़ा कदें न्हौंदे निं दिक्खेआ, सारी दिन नुक्कां गंढदा रौंह्दा हा, ओह्दा नांऽ लैंदे गंगा मां प्रकट होई गेई। सज्जनो, तीरथ निं बड्डा, साधु बड्डा। साधु जित्थै बौंह्दा, उत्थै गै तीरथ बनी जंदा। तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार। आखन लगा, "गंगा मां, मी रविदास गी कि'यां सनां कि तेरा रपेआ लेई लेआ, कोई सबूत चाहिदा?" अजकल सबूत ते हर कोई मंगदा भाई। उस मौके गंगा मां ने बाह्वां चू इक चूड़े आह्ली बांह, चूड़े आह्ला सुन्ने दा कड़ा खोह्लेआ, रब्बी कड़ा, एड्डा मुट्टा सुन्ने दा कड़ा, उप्पर राम राम लखोए दा। गंगा मां ने आखेआ, "एह् लै सुन्ने दा कड़ा, मेरे भगत रविदास गी गिफ्ट देई ओड़े।" क्या नजारा भजन दा महाराज, इसी भजन आखदे, इसी भजन आखदे, सच बी आखा। भजन जिस दिन अस करगे ना, उस दिन साढ़ा स्वाद गै बक्खरा होग। भजन इक स्वाद ऐ, मौज ऐ। नारायण। जिसलै सुन्ने दा कड़ा दित्ता गंगा मां ने, मेरे भगत रविदास गी देई ओड़ेआ, गंगा मां निराकार रूप होई गेई, गंगा च समाई गेई। पर जेह्ड़ा मेरे जेहा पंडत 12 साल होई गेआ हा न्हौंदे, उन्न आस्से पास्से दिक्खेआ, कोई दिक्खा दा ते निं ऐ। कड़ा बड़ा शैल ऐ, एड्डा मुट्टा सुन्ने दा कड़ा। कोई आले दुआले दिक्खा दा ते निं ऐ। जित्थै रविदास दा घर ना, उत्थै कन्नै गंगा बगदी ऐ। मैं रविदास दे घरा होई आया। अज्ज बी जिस पत्थर दे उप्पर रविदास चमड़ा घिसदे हे, ओह् पत्थर दे लोक दर्शन करन जंदे, लैनां लग्गी दियां न। मैं खुद करी आया। कांशी दे विच जाओ ते सीर गोवर्धन नां दी बस्ती ऐ, जित्थै रविदास दा घर, कन्नै गंगा बगदी। उस्सा समें उन्नै दिक्खेआ, आस्से पास्से कोई दिक्खा दा ते निं ऐ। कड़ा बड़ा शैल ऐ, गंगा ते समाई गेई ऐ। केह् करना, रविदास गी कड़ा देइयै चुप करियै घर लेई जन्ने आं, बेची बट्टियै ते मौजां मारने आं। सज्जनो, इ'यै लेह् बंदे गी फिर गंगा लब्भग, जेह्ड़ा कुसा दा हिस्सा खाने आह्ला, जिन्न हर समें नजर गै बगाने हिस्से पर रक्खी दी, ओह्दा भजन कीते दा कुतै कम्म औग? सज्जनो, भजन ओह्दा कम्म औंदा जेह्ड़ा हक हलाल दी कमाई करियै ते कुसै गी खलाइयै खंदा, ओह्दा भजन फलदा दुनिया दे विच। नारायण। उस्सा समें बोझे च रविदास गी नहीं दित्ता, दूए रस्ते च ओकड़ा रस्ता छोड़ी ओड़ेआ जित्थै रविदास दी दुकान ही। उद्धरे लंघना बंद करी ओड़ेआ, दूए रस्ते घर चली गेआ। घर आह्ली गी आखन, "अज्ज चमत्कार होआ।" ओह् आखन लगी, "तेरे कन्नै रोज बी होंदे न, केह् चमत्कार होआ?" घर आह्ली गी पता हा कि झूठा झूठा ऐ। केह् चमत्कार होआ? उन्नै आखेआ, "दिक्ख, सुन्ने दा कड़ा, ओह् रविदास निं ऐ जेह्ड़ा नुक्कां गंढदा? गंगा मां ने ओह्दा रपेआ लेआ, ओह्दे बदले सुन्ने दा कड़ा दित्ता, तूं मेरे भगता गी देई ओड़ेआं।" जिसलै घर आह्ली ने कड़ा दिक्खेआ, एड्डा मुट्टा रब्बी कड़ा, राम राम लखोए दा, फटोफट घर आह्ले कोलू खोता, बाह्मां गी पाया ते पूरा आया। आखन लगी, "छोड़ परे, केह् करना रविदास गी देइयै, दिक्खो किन्ना शैल लग्गा दा।" महाराज जी, कड़ा छपाली लेआ। हुन दस्सो, ऐसा बंदा भामें सारी उम्र गंगा दे विच रवे, उसी लभदा कुछ? कक्ख नहीं लभना। ऐसा बंदा जिन्नियां मर्जी मालां घमकाई घमकाइयै तोड़ी ओड़े, कक्ख नहीं लभदा। नारायण। साल होया, कोई हलचल नहीं होई। घर आह्ली आखन लगी, "चल हां, कड़ा बेची ओड़चे, बड़ा मैंह्गा होना, कड़ा बेचियै ते कुतै शैल मकान बनाई लैचे, छप्पर भन्नियै मकान बनाई लैचे।" कड़ा लेइयै गेआ, सोचन लगा, "राजे कोल जन्ना, मते पैसे लब्भगन। इक गल्ल मेरी याद रखेओ, दो नंबर दी कमाई अपने घर कदें नहीं बाड़नी। जेह्ड़ा दो नंबर दी कमाई घर बाड़दा, ओह्दे बच्चे नलायक होंदे। दो नंबर दी कमाई घर बाड़ने आह्ले बंदे दा घरा दा बेड़ा गर्क होई जंदा।" ओह् दूई बी लेइयै चली गेई। एह् में अनुभव दिक्खेआ। अपने टब्बरा गी ओह् कमाई खलानी जेह्ड़ी बिल्कुल ईमानदारी दी। अपने घरा दा भट्ठा नहीं बालना। घरें दा भट्ठा अस आपूं बाला दे, रब्ब थोड़े बाला। साढ़े कर्म गै सानू डोबा दे। राजे कोल गेआ, आखला, "राजा, एह् कड़ा बेचना ऐ।" ओह् रब्बी कड़ा हा, "एह् कड़ा बेचना ऐ।" राजे दे कन्नै रानी बैठी दी ही, रब्बी कड़ा एड्डा मुट्टा, राम राम लखोए दा। राजे ने जिसले कड़ा फड़ेआ ते कन्नै रानी गी दित्ता, रानी ने बाह्मां गी पाया ते पूरा आया, रब्बी कड़ा हा। रानी आखन लगी, "राजा, जान तां बचदी ऐ जे इ'यै लेआ कड़ा इक होर होवे।" फसी गेआ। ओह् मेरे जेहा पंत फसी जंदे दो नंबर आह्ले। दो नंबर आह्ले खंदे नहीं दिक्खना, उल्ले दिक्खना जिसले फसदे न। फसी गेआ। राजा आखन लगा, "जा भाई, इस कड़े दे पैसे उल्ले थ्होगन जिसले दूआ लेइयै औगा।" जि'यां थ्होए दा हा, इ'यां चली गेआ। बरकत उस कमाई दे विच ऐ जेह्ड़ी कमाई अस हड्ड भन्नियै कमाई दी ऐ। ओह् पैसे थुआड़े कोलू इ'यै ले सतवाह् करवागन, ओह् पैसे थुआड़े कोलू इ'यै ले जग करागन, ओह् पैसे थुआड़े कोलू मंदर बनवागन, ओह् पैसे थुआड़े कोलू तीर्थ करवागन। लेकिन जेह्ड़ा पैसा बेकार आए दा, ओह् पैसा स्हेई जगह लग्गना गै नेईं। उन्न शरीर आह्ला बी भट्ठा बाली ओड़ना ते घर आह्ला बी भट्ठा बाली। आखन लगा, "भाई, मेरी रानी गी कड़ा पसंद आया, इस कड़े दे पैसे उल्ले थ्होगन जिसले दूआ बी लेइयै औगा। अगर तेरे कोल इक ऐ ते दूआ बी होना, हुन दूआ कुत्थूं लै?" फसी। आखन लगा, "मेरी रानी गी पसंद आया, इक हफ्ते दा टैम दिन्ना, जे इक हफ्ते दे बिच कड़ा लेई आया ते खरा, ते नेईं ते फांसी चाढ़ी ओड़नी।" राजा ही नहीं, राजे कोल दंड बी होंदा ऐ। हुन लियाए कुत्थूं? घर गेआ, दुखी मन होए दा, बड़ा परेशान मन, पे राजे कोलू मते पैसे थ्होने, पैसे कुत्थूं थ्होए, ओह् बी केह्ड़े गे? कुसा दा हिस्सा नहीं खाना, नहीं खाना, नहीं खाना। जिस मौके घर गेआ, घर आह्ली ने आखेआ, "सना हां, किन्ने पैसे लेई आया?" आखेआ, "सिर तेरा लेआंदा ई, मरवाई ओड़ेआ ई बीह् कन्नै करियै।" कुत्थै छोड़ेआ कड़ा? आखन लगा, राजे ने लेआ, कन्नै रानी बैठी दी ही, बाह्मां गी पाया, पूरा आया। रानी आखा दी, "इ'यै लेआ कड़ा इक होर चाहिदा, जित्थूं मर्जी लेआ।" ओह् गंगा दे बाह्मां दा खोह्ले दा कड़ा, गंगा मां ने रब्बी कड़ा। ते घर आह्ली आखन लगी, "जे कड़ा रविदास गी गंगा दिंदी ऐ, ते तुम्मी 12 साल होई गे गंगा चलोगियां मारदे, तुगी की नहीं दिंदी? जा तुम्मी।" पर उसी पता है ना कि मैं अंदरा की लेआ। हर बंदे गी पता है कि मैं अंदरा की लेआ। हर बंदे गी पता। हर बंदे गी पता। 20 बारी अस खरगोश आंगर लेखा अक्खां मीटी ओड़चै। खरगोश होंदा नी, जिसलै बिल्ली औंदी, कुत्ता औंदा, ते अपनियां अक्खां बंद करियै बेही जंदा, भई, मिगी हैन्नो लब्भा दा। पर इन्ने चिरे कुत्ता औंदा ते मुंडी मरोड़ी लैंदा। अस 20 बारी अपनियां अक्खां मीटी ओड़गे, लेकिन सज्जनो, नेईं बची सकदे। असें उसलै बचना ऐ जिसलै अस अपनी आत्मा गी साक्षी रखगे कि मैं जो कुछ करा दा ईमानदारी कन्नै करा दा। फिर दिनों दिन तरक्की करगे, दिनों दिन तरक्की। ओह्दी तरक्की रुकी गै नहीं सकदी, जेह्ड़ा बंदा अपनी आत्मा गी साक्षी रक्खियै चलदा। नारायण। उस समय गंगा दे कंढे गेआ, आखन लगा, "गंगा मां, जियां रविदास गी कड़ा दित्ता हा, मिगी बी कड़ा दे, नेईं ते राजे ने मिगी फांसी लाई ओड़ना। इक बारी बचाई लै गंगा मां, दोबारा नहीं गलती करंग, कुसा दे हिस्सा नहीं खांग।" लगा गंगा दे कंढे नक्क घसेड़न लगा, नक्क घसेड़न, लहू कड्ढी लिया, पर गंगा प्रकट नहीं होई। गंगा कुसा ईमानदारी, देवी देवता भी उस बंदे दा रस्ता दिखदे न जेह्ड़ा बंदा सील सुभाऽ दा होंदा। जेह्ड़ा सील सुभाऽ दा, सादे सुभाऽ दा बंदा होंदा ना, देवता भी रस्ता दिखदे न, इद्धरे लंघे ते अस भी ओह्दे दर्शन करी लैचे। नारायण। जिसलै गंगा नेईं प्रकट होई, इक दिन रेही गेआ फांसी पर चढ़ने गी, फिर दौड़ेआ रविदास कोल। जिसलै सज्जनो बंदा फाह् च फसे दा, तां उल्लै गै गुरुद्वारे बंदा जंदा ही, उल्लै गै देवी देवतें कोल नक्क घसेड़दा ही बंदा, जिसलै फसी जंदा। दौड़ेआ रविदास कोल, अग्गें संत रविदास मस्ती दे विच बैठे दे, नुक्कें गी त्रोपे ला दे, जे 12 आने बट्टने, 96 दा भंडारा करी ओड़ना, चुआनी अपने घर रक्खी लैनी। जेह्ड़ा देई जा, ओह् लेई जा, जेह्ड़ा जोड़ी जा, ओह् छोड़ी। जेह्ड़े ज्ञानी लोक न, जिंदे अंदर लोऽ ऐ, ओह् सज्जनो तौले तौले अच्छे कर्म करदे, उ'नेंगी पता कि असें टुरी जाना, इत्थै थोड़े रौह्ना, इत्थै कु'न रौह्न देआ दा सानूं? एह् ते गिनती दे साह् न, जिस दिन पूरे होने, उस दिन कड़क होई जाना। मौत ने इक दिन भी नहीं दिक्खना भी तेरे कोल इक दिन भी देआं तुगी मैं खाली। रब रब करी लैओ बस, होर कुछ नहीं दुनिया। उस्सा समें रविदास कोल आया। रविदास ने आखेआ, "सनाओ पंडित जी, केह् गल्ल, कुतै गंगा ने फड़ी लेदा हा के? साल होई गेआ तुसें दर्शन दित्ते दे, अग्गें रोज इद्धरें लंघदे हे।" भाई, जिसलै कुसा हट्टी मता दुहार होई जाए ते ओकड़ी हट्टी छोड़ी ओड़दे केईं लोक, दूई हट्टी चली जंदे। केह् गल्ल, की निं दर्शन होए? अग्गें रोज होंदे हे। सना, गंगा मां ने मेरा रपेआ लेआ हा कि नहीं लेआ? आखला, "महाराज जी, लेआ हा।" ते सना, केह् सनेहा दित्ते दा गंगा मां ने? उन्नै आखेआ, "महाराज जी, उ'ऐ ते सनान आया। गंगा मां ने रपेआ बी लेआ हा, ओह्दे बदले सुन्ने दा कड़ा दित्ता हा।" रविदास ने आखेआ, "दस्सो, कुत्थै ही देहां कड़ा जेह्ड़ा मिगी दित्ते दा ऐ?" आखला, "महाराज, उस कड़े ने ते स्यापा बनाए दा, उस कड़े ने ते फाह् पाया मिगी।" केह्? उन्नै आखेआ, "महाराज जी, ओह् कड़े गी दिक्खियै मिगी लालच आई गेआ। मैं सोचेआ, केह् करना रविदास गी देइयै, चलो बेची बट्टियै ते मीर होई जन्ना।" महाराज जी, राजे गी दित्ता, राजे दी रानी गी बाह्मां गी पूरा आया, ओह् आखा दी, "इक होर होग ते जान बचदी, नेईं ते नेईं।" हून रानी आखा दी, "इक कड़ा होर लेई आ, नेईं ते फांसी पर चाढ़ी ओड़ना।" राजा आखा दा, "महाराज जी, इक कड़ा दोआई ओड़ो, मैं सारी उम्र थुआड़ी नेकी नहीं भुल्लंग।" उन्नै आखेआ, "यार, गंगा कोलू इक कड़ा दोआई ओड़।" उन्नै आखेआ, "गंगा ते तेरी बाकफ ऐ, जेह्ड़ा रोज लोबियां मारदा, मी ते कदें गंगा गेआ ही नहीं ऐ।" उन्नै आखेआ, "महाराज जी, नेईं, तुस खुद गंगा बनी गेदे ओ। जेह्ड़े महापुरुष होंदे, ओह् खुद तीरथ होंदे, खुद गंगा बनी गेदे होंदे।" नारायण। उस्सा समें महाराज जी रविदास दे तरले पाए। रविदास ने केह् कीता, सुनेओ। रविदास गंगा कोलू कड़ा मंगन नहीं गे, दिक्खेआ बेचारे गी संकट बनी गेदा, परेशान बनी गेदा। जेह्ड़ा साधु होंदा ना, ओह्दे अंदर दया बड़ी होंदी, ओह् कुसा दा दुख नहीं दिक्खी सकदा। बस एह् साधु दी नशानी ऐ, सादगी ओह्दे अंदर होंदी, दूआ कुसा गी दुखी नहीं दिक्खी सकदा। कोई दुखी होग, फट परमात्मा अग्गें प्रार्थना करग, "परमात्मा इसी सुखी करी ओड़ेआ रब।" एह् साधु दे लक्षण। पर हित लेई सोचग ओह्, अपने लेई कुछ नहीं सोचग। रविदास ने सोचेआ, बेचारे पर संकट बनी ऐ, चलो एह्दा संकट कट्टने आं। रविदास गंगा नहीं गे, जिस पत्थरा पर चमड़ा घिसदे हे ना, रविदास ने ओह् पत्थर चुक्केआ, हेठ छल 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 करदी गंगा बगा दी। बोलो गंगा मैया की जय। मैं तुसें पैह्ले दिन भी सनाया हा, अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप धुची जंदे। मैं नहीं आखा दा, पुराण च लिखे दा, पद्म पुराण च भी लिखे दा, अग्नि पुराण च भी लिखे दा ऐ। और पुराण कुसै बंदे दी बाणी नहीं ऐ, पुराण परमात्मा दी बाणी। वेद व्यास बंदा नहीं, भगवान। अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप धुची जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप धुची जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की। गंगा कोई नदी नहीं ऐ, मत कोई गंगा गी नदी आखे, गंगा नदी दे रूप विच कृष्ण ऐ महाराज जी। वासुदेव कृष्ण गै गंगा बने दे, असें पापियें दे पाप धोने वास्ते। गंगा गी कदें नदी नहीं आखना, कृष्ण ऐ। जिसलै रविदास ने पत्थर चुक्केआ ते छल छल करदी गंगा बगा दी। महाराज जी, उस पत्थर दे ख'ल्ल हजारें दे स्हाबा सुन्ने दे कड़े, इक कोलू इक बधिया, लोकें दी नजरें च नुक्कां गंढा दा, अंदरा शहनशाह। इसी फकीर आखदे, इसी आखदे फकीर। फकीर जेह्ड़ा होंदा ना, अंदरा रज्जे दा होंदा। उप्परा तुसें फट्टे दे कपड़े लब्भगन, उप्परा तुसें सादा लब्भग, पर अंदरा शहनशाह होंदा। क्यों? कि भजन इक चीज गै ऐसी ऐ जेह्ड़ी बंदे गी संतुष्ट करी ओड़दी ऐ। भजना बगैरा बंदा संतुष्ट नहीं होई सकदा। जिसलै तुस भजन करना शुरू कीता, अपने आप गै थुआड़ियां भुक्खां मिटदियां जानियां। भजन दे बगैर बंदे दी भुक्ख नहीं मिटदी, तृष्णा नहीं मिटदी। महाराज जी, हजारें दे स्हाबा सुन्ने दे कड़े रविदास दे पत्थर दे ख'ल्ल। आखन लगा, "पंडित जी, जिन्ने चाहिदे कड्ढी लैओ, जिन्ने कड़े चाहिदे कड्ढी लैओ।" ओह् मेरे जेहा महात्मा जेह्ड़ा र्हान होई गेआ हा, ते लोकें दी नजरें च नुक्कें गी त्रोपे ला दा, अंदरा मालो माल शहनशाह बादशाह। फकीर जेह्ड़े, संत जेह्ड़े, इ'यै लेह् होंदे महाराज जी। संतें दी कमाई गै बक्खरी होंदी ऐ। उस्सै समें आखन लगा, "जिन्ने चाहिदे कड्ढी लैओ।" हजारां कड़े लब्भा दे न, जिसलै बिच बांह् बाड़दा ना, हत्थ इक नहीं औंदा। लालची बंदे दे हत्थ कुछ नहीं औंदा। लालची बंदा कल्पी कल्पियै मरी जंदा सारी उम्र। लोभी बंदा सारी उम्र भड़की भड़कियै मरदा। लोभ बंदे दी ओह् दुर्दशा करी ओड़दा कि कोई स्हाब नहीं। बांह् बाड़ा दा बिच, हत्थ इक नहीं आवा दा। लालची बंदे दे हत्थ कुछ नहीं आना। आखन लगा, "महाराज जी, लब्भा दे है ना, पर मेरे हत्थ नहीं आवा दे, तुस कड्ढी देओ।" संत रविदास ने जियां बांह् बाड़ी बिच, महाराज जी, जेह्ड़े कड़े गंगा मां ने दित्ता हा ना, जेह्ड़ा कड़ा सेम, उ'ऐ ले चार कड़े रविदास दे हत्थ आए। चार कड़े सुन्ने दे। मैं कोई कोलू गल्ल नहीं ओ सना दा, रविदास दा इतिहास ही, एह् कलयुग दियां गल्लां नहीं। लोक आखदे कलयुग बंदा रब गी नहीं पाई सकदा। नारायण। अच्छे महापुरुषें दी संगत मिले, अच्छे संतें दी संगत मिले, ते जिन्ना आसानी कन्नै इस युग च बंदा पांदा, इन्ना पैह्ले नहीं पाई सकदा। नारायण। चार कड़े सुन्ने दे हत्था च निकले रविदास दे। सेम उ'ऐ कड़े जेह्ड़े माता गंगा ने दित्ते हे। ते रविदास आखन लगा, "बोलो पंडित जी, किन्ने कड़े चाहिदे?" आखन लगा, "महाराज जी, चाहिदा ते इक ह, पर तुस संत ओ, तुसें केह् करने, चारे देई ओड़ो।" लालची बंदा रजदा? लोभी बंदा कदे रज्जेआ? हे परमात्मा, बचायां लोभ कोलू। हे सतगुरु, लोभ कोलू बचायां। लोभी बंदे दी खोपड़ी जेह्ड़ी ऐ ना, कदें भरोंदी निं ऐ। ऐ इन्नी हारी खोपड़ी ऐ, एह् कदें भरोई निं। पर कदें इस खोपड़ी दे विच संतोष रूपी बूंद पेई जाए, ते खोपड़ी भरोई जंदी। सोचना, परमात्मा मिगी इन्ना हारा देआं, इन्ना हारा देआं, जेह्दे कन्नै मेरे कोलू अच्छे कम्म होंदे रौह्न। ओकड़ा मिगी पैसा निं देआं जे में जोड़ी जोड़ी अंदर सुट्टदा जां। उसी केह् करना? ओह् ऐवें ञ्याणे दी लड़ाई पाइयै जाना, ऐवें टब्बरा दे विच कला पाइयै जागा। इन्ना हारा देआं जेह्दे कन्नै अच्छे कर्म होन। परमात्मा मंगे दा ना कबीर ने, साईं इतना दीजिए जा में कुटुंब समाए, मैं भूखा ना रहूं, कोई साधु भूखा ना जाए। महाराज जी आखला, महाराज जी, तुसें केह् करने, चार गै देई ओड़ो। फिर दस्सो, इ'यै ले बंदे गी गंगा लब्भग? इ'यै ले बंदे गी कोई देवी देवता लब्भग? रविदास ने चारे कड़े देई ओड़े। एह् कुदरती गल्ल ऐ, जिसलै थुआड़ा भजन सच्चा होग ना, थुआड़े अंदर त्याग अपने आप आई जाग। लोक आखदे न, "त्याग, त्याग, त्याग।" त्याग बगैर सच्चे भजन दे आई गै नहीं सकदा। त्याग उ'नें लोकें च गै आया जेह्ड़े सच्चे भजन करी। भजन च इन्नी ताकत ऐ कि बंदा अपने आप संतोषी बनी जा। एह् लुभ लालच बंदे दे लागै नहीं फड़कदा। जिसलै रविदास ने आखेआ, "लै चार लेई जा, इक राजे गी देई ओड़ेआं, त्रै कड़े तू घर रक्खी लैयां।" उसलै संत कबीर ने ग्रंथ च लिखी ओड़ेआ, "तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार, सतगुरु मिले अनंत फल, कहे कबीर विचार।" एह् उसलै श्लोक बनेआ है। जेह्ड़े श्लोक न बाणी बनी, कोई बी ग्रंथ बनदा, एह् अनुभव कन्नै बने दा ऐ। एह् कोई इ'यां गल्लां थोड़े न। दिक्खो, उसलै श्लोक लिखेआ कबीर ने, रविदास दी घटना सुनियै। गंगा गेआ ते किन्ने कड़े मिले? इक। गंगा गेआ ते किन्ने कड़े मिले? इक। तीरथ गे फल एक है। गंगा गेआ ते इक कड़ा मिलेआ, संत रविदास कोल गेआ ते किन्ने कड़े मिले? चार। तीरथ गे फल एक है, संत मिले फल। तीरथ कोलों चार गुणा फल लब्भी जंदा, कोई महापुरुष मिली जाए। तो मैं सना दा हा, सत्संग इ'यां थोड़े लभदा। शिव जी आखदे, "हे उमा, जिस घड़ी बंदे गी सत्संग लब्भे, उस घड़ी समझना कि बंसी आह्ले ने मेरी बांह फड़ी दी।" तो मैं अज्ज इस कथा दे विच साढ़े बड़े अच्छे श्री विक्रम कटोच जी समाज दी सेवा विच लग्गे दे बड़े अच्छे महापुरुष न। कोई भी लाग्गे आंदा, उंदा भला करदे न, परमात्मा कोलू करवांदे न, अपने इष्ट देव कोलू करवांदे न। भला ते खैर परमात्मा गै करदा, पर केईं बारी सेवा जिल्लै करो ना ते फिर देवता भी ओह्दे भाई आखे लग्गी जंदा। तो अपने इष्ट भगवान कोलू समाज दा भला करवांदे न, आपूं भी सेवा करदे न, परमात्मा दे चरणें च बेहियै। मैं बड़ा बड़ा इंदा धन्यवाद करंग कि अपना बड़ा कीमती समां कड्ढियै इस शिव महापुराण दी कथा दे विच आए न। और परमात्मा होर ज्यादा इंदे उप्पर अपनी किरपा बनाई रखे। तो मैं चाहना हून साढ़े विच आए दे न, कोई दो शब्द इंदे कोलों सुनने आं, आशीर्वाद लैने आं, संगत गी दुआने आं, फिर ओह्दे बाद च शिव पुराण दी कथा शुरू करने आं। मैं ते सिर्फ इक इ'यां थोड़ी जेही संत दी महिमा सनाई ऐ, कथा मैं शिव पुराण दी गानी ऐ। तो साढ़े विक्रम कटोच जी आए न बड़ा कीमती समां कड्ढियै, तो इंदे कोलों भी आशीर्वाद जरूर लैना चाहिदा। जय श्री राम। सतपुरुष, सतखंड दे मालक, अकाल पुरुष, हर हर महादेव, सिंगियां वाले, गाइयां वाले, डमरू वाले, बारंबार नमस्कार। त्राहिमाम, त्राहिमाम, त्राहिमाम। आद सत, जुगाद सत, है भी सत, हो भी सत। भगवान की अपार कृपा से आज दूसरी बार बाबा गद्दी ईश्वर दास जी महाराज के चरणों में हाजिरी लगाने का अवसर प्राप्त हुआ है। साथ ही मैंने सुना था संत जोगिंदर शास्त्री जी बहुत ही अच्छी मधुर वाणी से कथा सुनाते हैं। आज मैं भी बहुत भाग्यशाली हूं जो कि कथा सुनने का मुझे अवसर प्राप्त हुआ। साथ ही जहां पर बैठे हुए देवा जी, साथ में आए हुए महापुरुष, इनके साथ आई हुई संगत, सभी को मेरा प्रणाम, नमस्कार। बहुत ही अच्छी कथा सुनाई है शास्त्री जी ने कि प्रभु का नाम सिमरन करने से हमें मोक्ष प्राप्त होता है। क्या बात है, क्या बात है। कभी भी लालच नहीं करना चाहिए। जो उस परमात्मा ने हमें दिया है, हमें शुक्र करना चाहिए उस परमात्मा का। हमें कभी भी अपने से ऊपर जो हैं, उन्हें देखकर ये नहीं कहना चाहिए कि हमें भी ये गाड़ी मिल जाए, हमें ये बंगला मिल जाए। जो कुछ दिया है हमें प्रभु ने, हम शुक्रगुजार हैं उस प्रभु का। इसलिए जो कथा शास्त्री जी ने सुनाई है, मैं सच बोल रहा हूं, मेरे हृदय को ये छू गई है, क्योंकि मुझे भी अपनी याद आ गई। शास्त्री जी, मैंने चौराहा में बर्तन साफ किए हैं जूठे, ऐसा वक्त आ गया था। मैंने क्या बोला? मैं चौक में लोगों के बर्तन साफ किए हैं जूठे, लेकिन जब गुरु जी का आशीर्वाद मिल गया, उन्होंने अपनी बांह पकड़ा दी, हे मेरे प्रभु, मेरी तो जिंदगी बदल गई, जिंदगी बदल गई, जिंदगी बदल गई। बिना गुरु से ज्ञान नहीं मिलता और प्रभु का नाम सिमरन किए बिना हमें मोक्ष नहीं मिलता। इसलिए जो शास्त्री जी ने कथा सुनाई है, इस पर अमल जरूर करना, जरूर करना, जरूर करना, क्योंकि इसी से हमें ज्ञान मिलता है कि कहां पंडित जी तीन समय गंगा में स्नान करते थे और मैया गंगा ने उन्हें दर्शन नहीं दिए। और मेरे जैसा एक संत, मैं अपने आप को संत नहीं बोलूंगा, लेकिन एक सेवक कहीं चौक में चप्पल और बूटों को सिलाई करता था और प्रभु का नाम सिमरन करता था, उसने प्रभु को पा लिया, उसने प्रभु को पा लिया। इससे हमें बहुत ज्ञान मिलता है। ये कथाएं ऐसे नहीं होती, ये बहुत शास्त्रों से पढ़कर हमें ज्ञान मिलता है और इस ज्ञान को हमेशा हमें पाना होता है। मेरे गुरु जी बाबा जी सुख बडोली वाले, जिन्होंने 45 साल अनाज नहीं खाया, तन में कपड़ा नहीं लगाया, पाँव में चप्पल खड़ाऊं नहीं पहनी, उन्होंने मुझे आशीर्वाद दिया। और जब वो चोला छोड़ने वाले थे तो उन्होंने सत्संग में कहा कि शुक्र है, मेरी कमाई का एक बेटा तो निकला, एक बेटा तो निकला। तो उनका आशीर्वाद हमें मिला था। कोशिश करते हैं कि उनके बताए हुए मार्ग पर हम चलें। बहुत कोशिश करते हैं, हजारों दुनिया आती है वहां पे, आप देखते हैं कई संगत, मुझे याद आ रही है कि जहां बैठी है, वो भी मंदिर में जब जाती है तो वह देखती है वहां पे। कभी भी लालच नहीं करना चाहिए। जिस प्रभु ने हमें जन्म दिया है, वो भूखा कभी नहीं रहने देता। इसलिए जो दिया है, उसका शुक्र का नाम सिमरन करने में हमें मोक्ष मिलेगा। प्रभु का नाम सिमरन करने से हमें क्या क्या मिलता है? मुझे एक छोटी सी कथा याद आ गई। कहते हैं कि एक माई थी, उसका एक ही बेटा था और वो बहुत आज्ञाकारी था। माई ने उस बेटे से कहा कि बेटा, मुझे चार धाम की यात्रा करने के लिए ले चलो। और बेटे ने कहा कि ठीक है माँ, हम सुबह से ही चार धाम की यात्रा करने जाएंगे। कहा जाता है कि यात्रा करते करते, जैसे अभी ही शास्त्री जी ने बताया कि माँ गंगा जी की जय जरूर बोलनी चाहिए, तो हरिद्वार में पहुंच गए। जिस समय हरिद्वार पहुंचे तो रात हो चुकी थी। माँ ने कहा कि बेटा, अभी थक गए हैं, जब सुबह होगी स्नान करेंगे और फिर अपनी यात्रा आरंभ कर देंगे। कहते हैं रात को वो सो गए। जब सुबह 4 बजे तो माँ ने उठकर गंगा में स्नान कर लिए और थोड़ी देर देख रही है कि बेटा नहीं उठ रहा। आवाज लगाई, एक आवाज लगाई, दूसरी आवाज लगाई, बेटा नहीं जाग रहा। दिन चढ़ने को आ गया। माँ ने सोचा कि शायद थक गया है, इसलिए सोया है। जब नजदीक जाकर उसको हिलाया, वो तो प्रभु को प्यारा हो चुका था। और वो माँ रोने लगी, जोर जोर से चिल्लाने लगी, कहने लगी कि मेरा एक ही चिराग था, वो भी बुझ गया, अब मैं किसके सहारे जीऊंगी? हे प्रभु, इस धरती में मुझे भी जगह दे, जहां ही अपने प्राण त्याग कर दूंगी। इतने में मेरे प्रभु नारायण एक साधु का रूप धारण करके प्रकट हो गए। बोलो जय माता की। कहते हैं, साधु का रूप धारण किए हुए प्रभु नारायण कहते हैं, माई, क्यों रो रही हो? बोलने लगी कि मेरा एक ही बेटा था, वो भी मुझसे छीना गया। अभी मैं बोल रही हूं कि मुझे भी यही जगह मिल जाए और मैं भी अपने प्राण त्याग कर दूंगी। नहीं माई, नहीं, तुम प्राण नहीं त्याग करोगी, आपका बेटा जीवित हो सकता है। प्रभु का नाम सिमरने से क्या क्या मिलता है, थोड़ा ध्यान से सुनना। कहने लगे, जाओ, जहां से पूछिए कि किसी ने 101 अश्वमेध यज्ञ किया है। अगर किसी ने 101 अश्वमेध यज्ञ किया हो और वो 101 कुएं का पानी लेकर आए और इस बेटे पर छिड़काया जाए, तो ये बेटा जीवित हो सकता है। जोर जोर से वो माई चिल्ला रही है। और कह रही है कि किसी ने 101 अश्वमेध यज्ञ किया है, दुनिया हंस रही है, उनका मजाक उड़ा रही है और गली गली वो घूम रही है। इसी दौरान गंगा के तट तक पहुंच जाते हैं तो क्या देखते हैं वहां पर? एक पंडित जी का रूप धारण किए कौन? उनके गुरु वहीं पर स्नान कर रहे हैं और प्रभु का नाम सिमरन कर रहे हैं। और उनके पास जब पहुंच जाती है तो कहने लगे, हे पंडित जी, किसी ने 101 अश्वमेध यज्ञ किया है, उन्हीं के गुरु जो पंडित जी का रूप धारण करके आए हुए थे, बोलने लगे कि माई, 101 अश्वमेध यज्ञ तो नहीं किया मैंने, लेकिन ना जाने कितने मैंने सत्संग किए हैं, मुझे तो गिनती भी नहीं है, याद नहीं है, लेकिन मैंने सुना है कि जो फलादेश हमें एक अश्वमेध यज्ञ करने का प्राप्त होता है, वही हमें एक सत्संग सुनने का अवसर प्राप्त होता है, वही फलादेश हमें अश्वमेध यज्ञ के बराबर मिलता है। तो फिर क्या करना है? तो मैं प्रयास करता हूं। कौन बोलते हैं? उनके गुरु बोलते हैं। क्या करना क्या है? बोलते हैं कि एक संत वहां पर आए हैं, उन्होंने कहा है कि 101 कुएं का पानी अगर कोई लेकर आए और इस बेटे पर छिड़काया जाए तो ये बेटा जीवित हो सकता है। उन्होंने एक लोटा लिया और गंगा के तट पर छोटे छोटे खड्डे निकाले और उनमें से थोड़ा थोड़ा पानी निकाला। 101 खड्डों में से पानी लेकर उस लोटे से साथ लेकर आ रहे हैं। कहां? जहां पर उनका बेटा था। कहा जाता है वहां पर प्रभु नारायण संत का रूप धारण किए हुए खड़े हैं और उन्हीं के गुरु एक ब्राह्मण का रूप धारण करके लोटे में पानी लेकर आए हैं। एक दूसरे को पहचान लेते हैं और मंद मंद मुस्कुरा रहे हैं, एक दूसरे को पहचान लिया है। वही पंडित जी का रूप धारण किए हुए लोटे में पानी लेकर जो आए और वो पानी उस बेटे पर छिड़काया गया जब, तो बेटा राम राम, राम राम, राम राम करता हुआ जाग पड़ा। तो बेटा क्या कहने लगा, माई, इतनी धूप निकल आई और आपने मुझे जगाया नहीं। माँ ने जोर से उसे अपने कलेजे के साथ लगा लिया और बहुत प्यार करने लगी। कहने लगे, बेटा, तुम तो मूर्छित हो चुका था, तू तो प्राण त्याग कर चुका था, ये तो इन संतों की कृपा से आज तुम दोबारा जीवित हो चुका है। जब पीछे मुड़कर देखा तो ना तो वहां पर उनके गुरु थे जो पंडित जी का रूप धारण करके आए थे, और ना ही सामने संत थे। वो मेरे प्रभु नारायण वहां से वो लुप्त हो चुके। कहा जाता है उसके बाद उन्होंने अपनी दोबारा यात्रा आरंभ की। इससे हमें प्रेरणा मिलती है कि प्रभु का नाम सिमरन करने से मुश्किल से भी मुश्किल घड़ी क्यों ना आ जाए, उस समय हमें वो नाम जो सिमरन किया हो, वही काम आता है, वही काम आता है। इसलिए प्रभु का नाम अवश्य सिमरन करना चाहिए। सदा सदा के लिए मोक्ष प्राप्त हो जाता है प्रभु का नाम सिमरन करने से। जिस किसी ने भी अगर नाम दीक्षा ना ली हो, कहीं से भी लो, लेकिन नाम दीक्षा अवश्य लेना चाहिए, क्योंकि हमारा जीवन बारंबार 84 के गेट से मोक्ष इसी सिमरन करने से ही हमें मोक्ष मिलता है। हमें नाम सिमरन करना चाहिए। इन्हीं शब्दों के साथ मैं अपनी वाणी को विराम देता हूं। जयकारा बोलना मेरे साथ। जयकारा शेरां वाली दा। दरबार की जय। जयकारा जोतां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा अपने अपने गुरु महाराज का। बोल सांचे दरबार की जय। जय माता की, जय माता की। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे सारे बोलो। रामा, हरे रामा। हरे कृष्णा, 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 हरे कृष्णा। पकड़ लो बाहां गिरधारी, नहीं तो डूब जाएगी। पकड़ लो बाहां गिरधारी, नहीं तो डूब जाएगी। हमारा कुछ ना बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा कुछ ना बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, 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 हरे कृष्णा। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठा हूँ। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठा हूँ। जमाने की तरफ देखो, हमें कैसे निभाओगे? जमाने की तरफ देखो, हमें कैसे निभाओगे? हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर। बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर। वजन पापों से भारी है, कहीं हम डूब ना जाएं। वजन पापों से भारी है, कहीं हम डूब ना जाएं। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, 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 हरे कृष्णा। बोलो शंकर भगवान की जय। जे साढ़े कटोच साहब जकारे नेईं ना बुलांदे ते तुस सारे सेई गेदे। एह् खरा होआ जेह्ड़े दो त्रै जकारे बज्जी गे। कथा बिच वैसे बी नींदर बड़ी औंदी। पिच्छे जे में इत्थै सैर घोआल करा दा हा सतवाह्, एह् सैर घोआल कोल इक माई आखन लगी, "शास्त्री जी, बड़ा मजा औंदा ऐ।" में आखेआ, "कथा दा?" आखा, "ओह् ते में सुनदी गै निं।" में आखेआ, "फिर मजा कैह्दा औंदा जेह्दे भजनें दा?" आखन लगी, "ओह् बी निं, मी जेह्ड़े तुगी औंदे, ओह् मी बी आई जंदे।" ते महां, "फिर मजा कैह्दा औंदा?" आखन लगी, "सौने दा। जि'यां मी तेरी कथा च बौह्नी आं, घर मेरी टिक्की खाइयै मिगी नींदर निं औंदी। इत्थै बौंह्दे में सेई जन्नी आं, उसलै उट्ठनी जिसलै तूं जकारा बोलना लास्ट च आरती वास्तै।" तो में तां सना दा हा, जिसलै कुंभकर्ण गी राम ने मारेआ ना, ओह्दी घरै आह्ली ही नींद्रा देवी। पत्नियां ते मतियां हां, पर इक नींद्रा बी ऐ। ते नींद्रा देवी पिटदी पिटदी आई गेई राम कोल। आखन लगी, "तुसें मेरा घर आह्ला मारी ओड़ेआ, में विधवा होई गेई, में बदला लैना।" भगवान ने आखेआ, "केह् बदला लैगी?" आखन लगी, "भाई दिक्खो, जिदी घर आह्ली नींदर होवे, ओह् 6 म्हीने की निं सौवे? कुंभकर्ण 6 म्हीने सौंदा, इक दिन उठदा। कैह्ली कि घर आह्ली नींदर।" अज्ज दे समें च लोकें गी नींदर गै निं आवा दी। आखन लगी, "में बदला लैना।" भगवान ने आखेआ, "केह् बदला लैगी?" आखन लगी, "में एह् बदला लैना कि तुस जीव गी कि'यां मिलदे ओ?" भगवान आखन लगे, "में ते भाई सत्संग च मिलना, जिसी बी अज्ज धोड़ी मिलेआ, में सत्संग कन्नै मिलेआ।" आखन लगी, "फिर में बी सत्संग च जा करां।" भगवान ने आखेआ, "तूं राक्षसयानी ने सत्संग च केह् करना?" आखन लगी, "जेह्ड़े सत्संग सुना दे होआ करन, उ'नेंगी सुआली ओड़ा करन, उ'नेंगी थुआड़े कन्नै मिलन गै निं देंग में। ते जिसलै अस सत्संग च बैठे ते सत्संग निं सुनगे ते बिघन पेई।" इस करियै कथा बिच जिसी नेईं बी नींदर आंदी, उसी बी झुनक लगदी। तो में सना दा हा, राजे हिमाचल दियां दो कुड़ियां, इक पार्वती, इक गंगा, एह् दो सक्कियां भैनां। गंगा बड्डी ही ते पार्वती निक्की। दोए भैनां शिव जी गी पाने वास्तै तपस्या करन उठियां। दौनें शिव जी गी पाने लेई तप करन, क्योंकि तप बगैरा ते कुछ मिलदा गै नहीं। तपस्या करन चली गेइयां भोले बाबा गी पाने वास्तै। दोए भैनां तपस्या करा दियां हियां। इक इद्धर बेही गेई, इक इद्धर बेही गेई, दोए शिव जी गी पाने वास्तै, क्योंकि शिव जी परमात्मा। तुसें कथा नहीं सुनी दो पैह्ले कि विष्णु ने भी शिव जी कोलू तपस्या करियै सुदर्शन चक्र लेआ, लक्ष्मी ने भी सावन मास च तपस्या करियै ते कृपा लेई कि जेह्ड़ा सावन मास विच पूजा करग भोले बाबा तेरी, ओह्दे उप्पर महालक्ष्मी दी कृपा हो। राम भी पूजा करा दे, कृष्ण भी पूजा करा दे, ब्रह्मा विष्णु भी गुरु मंत्र शिव जी देआ दे। शिव जी ईश्वर परमात्मा, गुरु भी है। गुरु सब तों बड्डा होंदा। गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु देवो महेश्वर। बड़ी सुंदर गल्ल साढ़े कटोच साहब होरें कीती। कि निगुरा बंदा अवश्य नरक को जाता है, उसी नरक कोलू कोई नहीं रोकी सकदा। एह् गीता च लिखेआ, गीता पढ़ी लैओ तुस। नेईं मन्नो साढ़ी गल्ल, लेकिन गीता बिच पढ़ेओ, गीता च दस्से दा कि निगुरा बंदा अवश्य नरक को जाएगा, उसी नरक कोलू कोई नहीं बचाई सकदा, 100%। ते कबीर भी आखा दा, निगुरा मुझको ना मिले ते पापी मिले हजार। एक निगुरे के शीश पर लख पापियों का वास। कबीर आखा दा, लख पापी मिलना अच्छा ऐ, इक बेगुरा मिलना भैड़ा। नारायण। निगुरे बंदे दी कदें मुक्ति नहीं होंदी। जिन्ना मर्जी पढ़े लिखे दा होऐ। रावण निगुरा हा, पढ़े दा चार वेद हे, लेकिन हर साल दुनिया ओह्दा पुतला जला दी। जला दी कि नेईं जला दी? कदुआं दा मरी गेदा ऐ, अज्ज बी लोक उसी फूका दे। कोई मां अपने पुत्तरा दा नां रावण नहीं रखदी, क्योंकि निगुरा। निगुरे बंदे दा पैसा भी बेकार, हालांकि सुन्ने दी लंका, पढ़े दा भी सारे कोलों ज्यादा। अज्ज धोड़ी लोक फूका दे ना उसी। निगुरे बंदे दी बड़ी दुर्दशा। तो नारद कोलू गुरु मंत्र लिए, पार्वती दा गुरु कौन हा? नारद। पार्वती ने कुसी गुरु बनाए दा हा? नारद गी। गंगा ने कुसी गुरु बनाए दा हा? नारद गी। गुरु बगैरा ते गति नहीं ना। दोए भैनां शिवजी गी पाने लेई नारद कोलू मंत्र लिए ते तपस्या करन गेइयां। बड़ी शैल कथा सुनेओ, बड़ी सुंदर। बस जिसलै कथा कन्नै प्रेम होई गेआ ते भगवान कन्नै प्रेम होई गेआ। पर उ'आं इक गल्ल ही, पापी बंदे दा मन कथा च निं लगदा। एह् सुनी लैओ, कोह्दा कोह्दा मन कथा च निं लगदा? पापी बंदे दा मन पूजा पाठ च बी निं लगदा, भड़कदा। आखदे नी, पापी बंदे दा मन भड़कदा। तुस पूजा करन बौह्गे, थुआढ़ा मन भड़कग, क्योंकि पाप ना थुआढ़े, तां भड़का दे। पापी बंदे दा मन कथा बिच नहीं लगदा। जे थुआढ़ा भी नहीं लग्गा दा ते फिर जिसलै थुआढ़ा पूजा पाठ च मन लग्गा दा, नंद आवा दा, जिसलै थुआढ़ा कथा बिच मन लग्गा दा, नंद आवा दा, समझ लैओ कि मन थुआढ़ा शुद्ध होई, पवित्र होई। साफ मन कथा च लगदा, साफ मन पूजा च लगदा, और साफ मन गै परमात्मा गी अच्छा लगदा। दोए भैनां तपस्या करा दियां हां, मता चिर होई गेआ हा तपस्या करदे। दुर्वासा ऋषि आई गे। दुर्वासा ऋषि वैसे शिव जी दे गै अवतार न। क्रोधी बड़े। दुर्वासा ऋषि आइये जंगल च, अग्गे पार्वती जित्थे बेहियै तपस्या करा दी ही ना, जिसलै दिक्खेआ दुर्वासा महात्मा आया, फटोफट पार्वती ने महात्मा दी आरती कीती, पूजा कीती, उ'नेंगी प्रसाद पुआया। जो भी कोई फलाहार ऐ ही, फलोहार ऐ ही, उ'नेंगी प्रसाद पुआया। शैल सेवा कीती। दुर्वासा ऋषि ने आखेआ, "देवी, कोई वरदान मंग, वरदान मंग, तू मेरी बड़ी सेवा कीती।" पार्वती आखन लगी, "प्रभु, वरदान केह् मंगां कि मेरा ते इक्को लक्ष्य ऐ, मेरी होर कोई कामना नहीं। मेरी कामना कि भोले बाबा दी प्राप्ति, ईश्वर दी प्राप्ति, शंकर भगवान दी प्राप्ति मेरा लक्ष्य ऐ।" इन्नी गल्ल आशीर्वाद देइयै दुर्वासा ऋषि चली गे कि जा, तुगी भोले बाबा दी प्राप्ति होगी। दूए दिन गंगा गी पता लग्गा, ओह्दी बड्डी भैन गी, कि मेरी भैना कोल दुर्वासा रिशी आए दे हे, आशीर्वाद देइयै न। चलो, मी पुच्छी औन्नी आं भई दुर्वासा रिशी कि'यां खुश होआ, ओह् ते कुसै पर खुश गै निं होंदा। जे कल गी ओह् मेरे बी घर आया ते में बी तेरे आंगर लेखा सेवा करियै ते उसी खुश करी लैङ। साधु खुश होई जा ते रब्ब खुश होई जा। रब्ब खुश करना सौखा ऐ, साधु गी खुश करना औखा। आखदे ना, "बिन कामल मुर्शद बुल्लेआ, तेरी ऐवें गई इबादत की।" तो पार्वती ने सोचेआ कि कुतै मेरे कोलू पैह्ले गंगा नी शिव जी गी पाई लै। मी इसी साफ गल्ल नहीं सनांदी। उन्न आखेआ, "इ'यां करेआं, जे तेरे घर दुर्वासा रिशी आया ते मत कुतै ओह्दी आरती पूजा करदी होवें, बड़ा क्रोधी आ, इ'यां दूरा गै ओह्दे उप्पर पानी त्रौंकी ओड़ेआं, ओह्दे लागै नहीं जायां।" पर उ'आं आपूं शैल पूजा कीती दी ही। अज्ज हर बंदे दी एह्कड़ी सोच होंदी ऐ ना कि मियें पां, दूआ निं पाए। पर महापुरुषें दी ऐसी सोच निं होंदी। महापुरुष आखदे, "परमात्मा, मेरा नंबर लास्ट च रक्खेआं, पैह्ले बाकी आह्लें गी खुश करेआं।" ते रब्ब सोचदा, "यार, एह् सारें दा भला मंगदा, पैह्ले एह्दा करी ओड़ो यार।" तुस बी इ'यै ले बनो। जे तुसें सुख चाहिदे ना, अज्ज हर बंदे गी सुख चाहिदा ऐ। सुख मिलदे कि'यां न? तुस संतें दे द्वारे जंदे ओ, आखदे ओ, "महाराज जी, सुखी करी ओड़ो।" संत कि'यां सुखी होए दे होंदे? संत सुख बंडा दे होंदे। जो चीज तुस बंडगे ओ, थुआढ़े कोल मती औनी ऐ, एह् पक्की गल्ल ऐ। सुख बंडो, सुखें दे भंडार बनी जागे ओ, दुख बंडो, दुखें दे भंडार बनी जागे ओ। जेह्ड़ी चीज तुस दान करगे ओ, थुआढ़े कोल मती आओ। संत सुख बंडदे न, इस करियै सुखें दे भंडार बनी गेदे होंदे। अस लोक इक दूए गी दुख बंडने आं, तां करियै दुखी रौंह्दे। जेह्ड़ी चीज मती चाहिदी, ओह् बंडा करो, दिक्खेओ मती औग थुआढ़े कोल। सुख देओ कुसै गी। इंसान ऐ ना, इंसान दा कर्म ऐ सुख देना। पार्वती ने आखेआ, "गंगा, जे दुर्वासा रिशी आया ते मत ओह्दी कुतै पूजा करेआं तूं।" ओह् सराप बी देई ओड़दा ई। आपूं उमा कीती दी ही, आपूं आरती बी कीती दी ही, उसी फलोहार बी खलाए दा हा। पर गंगा कन्नै, गंगा भोली भाली ही। पार्वती ने आखेआ, "औग ते मता निं ओह्दे कन्नै करेआं, दूरा गै ओह्दे उप्पर पानी त्रौंकी ओड़ेआं।" इक दिन दुर्वासा रिशी गंगा कोल चली गे। अग्गें ओह् बी तपस्या करा दी, पार्वती दी बड्डी भैन। ते गंगा बचारी भोली भाली, जि'यां पार्वती ने दस्से दा हा, इ'यां उन्न कीता। दुर्वासा रिशी आए, ना उं'दा कोई स्वागत कीता, ना उं'दा कोई मान सम्मान कीता, ना आरती कीती। इ'यां दूरा गै पानी त्रौंकी ओड़ेआ। दुर्वासा रिशी गी क्रोध आई गेआ। क्रोध ते ओह्दे च 24 घैंटे होंदा। गुस्सा आई गेआ। उन्न आखेआ, "गंगा, तेरे च इन्ना अभिमान कि तू साधु आया, ओह्दा कोई स्वागत नहीं, ओह्दा कोई मान सम्मान नहीं।" सज्जनो, कुसै गी रिस्पैक्ट देगे ओ, तुसें गी मिलग, पक्की गल्ल ऐ। Respect yourself, then you have respected. तुस कुसै गी मान देओ, तुसें गी मान मिलग। जे अस कुसै गी मान नहीं देगे, सानू कौन देग? लेकिन संत दे लक्षण न। मैं संत दे लक्षण दस्सा दा हा कि भगवान कृष्ण आखदे, "उद्धव, संत कौन है? जो मान रहित होता है, दूसरे को मान देकर खुश होता है।" एह् संत दे लक्षण होंदे। जेह्ड़ा दूए गी मान देइयै खुश होवे, अपने मान दी जिसी भुक्ख नेईं होवे, ओह् साधु ऐ। एह् भागवत च दस्से दा। समझो, एह्कड़ा लक्षण साधु दा होंदा। दूए गी मान देइयै जिसी खुशी मिलदी ऐ, अपने मान दी जिसी भुक्ख हैनी, एह् साधु दे लक्षण न, भागवत च दस्से दे, 12वें स्कंद च। गंगा, तेरे च इन्ना अभिमान ऐ कि तू साधु आया, कोई मान नहीं कीता, कोई रिस्पैक्ट नहीं कीती। जा, मैं तुगी श्राप दिन्ना कि अज्ज दे बाद च तू नदी होई जा। केह् आखेआ? मैं तुगी श्राप दिन्ना, अज्ज दे बाद च तू नदी बनी जा। गंगा मां बचारी हत्थ जोड़ियै खड़ोई गेई, आखन लगी, "गुरुदेव, मिगी ते जि'यां मेरी भैना ने दस्से दा हा, इ'यां में कीता। मिगी ते एह् बी नेईं पता कि संतें दी सेवा कि'यां करनी होंदी। मिगी ते जो पार्वती ने दस्सेआ, ओह् में कीता। पार्वती ने आखेआ कि नेईं करेआं सेवा, क्रोधी बड़ा, में तां नेईं कीता। उन्न आखेआ, "अच्छा, तुगी पार्वती ने दस्सेआ, जा, में पार्वती गी बी श्राप दिन्ना कि अज्ज दे बाद च शिव जी दे अंश बिच्चों पार्वती दे कोई पुत्तर नेईं होग। जेह्ड़ा शिव जी दा पैह्ला पुत्तर होग, ओह् गंगा दा होग।" पैह्ला पुत्तर कोह्दा होग? गंगा दा होग। पार्वती गी श्राप देई ओड़ेआ कि तेरे शिव जी दे अंश च तेरा इक बी पुत्तर नेईं होग। हून तुगी नदी बनने पौना, पर तुगी में वरदान दिन्ना कि शिव जी दा जेह्ड़ा पैह्ला पुत्तर होग ना, ओह् तेरा होग। पार्वती बेशक ओह्दी पत्नी होग, पर पार्वती गी शिव जी दे पुत्तर गी जन्म देने दा अधिकार नेईं होग। दिखदे दिखदे ओह् दुर्वासा ऋषि दे श्राप कन्नै जेह्ड़ी गंगा हा, ओह् नदी बनी गेई। उ'ऐ नदी ऐ जेह्ड़ी हरिद्वार आह्ली गंगा। एह् कैह्दे श्राप कन्नै बनी दी? दुर्वासा ऋषि दे श्राप। हीखी लग्गी दी कि शिव जी ने, जा, में तुगी आशीर्वाद दिन्ना, बेशक पार्वती शिव जी दी पत्नी होग, पर शंकर भगवान तुगी जटें दे विच रखग। शिव जी दी जटें विच तेरा वास होग, सिरा दे उप्पर तेरा वास होग। शिव जी दा जेह्ड़ा पैह्ला पुत्तर होग, ओह् तेरा होग। आशीर्वाद है। ओह् गंगा बनी गेई नदी। जिसलै नदी बनी गेई, शिव पार्वती दा ब्याह होई गेआ। तुसें कल सनाई ही कथा में। ब्याह होइयै जिसलै घर आए ते आखदे ब्याह करियै ना शंकर भगवान ते पार्वती मता चिर गुफा चों बाहर गै नहीं निकले। कथा शुरू होई, सत्संग शुरू होई। घ्रिस्त इसी आखदे। घ्रिस्ती सब तो अच्छी घ्रिस्त है शंकर भगवान दी ते माता पार्वती, जित्थे रोज सत्संग होंदा है। सत्संग एह् नहीं कि बड़ी भीड़ होवे ते सत्संग होंदा है, सत्संग द'ऊं जने दा भी होंदा। धन्न घ्रिस्त शंकर भगवान दी, जित्थे रोज राम कथा चलदी है, 24 घंटे सत्संग। लोक ब्याह करियै सैर सपाटे करदे न, शिव जी दा ब्याह होया, हजारां साल सत्संग शुरू होई। पार्वती ने प्रश्न कीता, "महाराज जी, पिछले जन्म च मैं सती ही, मैं राम कथा नहीं सुनी, इस करियै मैं अवगति मरी, मैं आत्महत्या करियै मरी।" जेड़ा राम कथा नहीं सुनदा, ओह् अवगति मरदा महाराज जी, जियां सती अवगति मरी। पिछले जन्म च मैं राम कथा नहीं सुनी, इस करियै मिगी आत्महत्या करियै मरने पेआ, मिगी शांति नहीं मिली, मिगी 87,000 साल दा वियोग होई गेआ प्रभु थुआड़े कन्नै। इस बारी हे प्रभु, मैं इस करियै ब्याह कीता ऐ कि मिगी राम कथा सनाओ, मिगी सत्संग सनाओ, मेरा कल्याण होई जाए भगवान। ब्याह होया, हजारां साल सत्संग शुरू होई। उद्धरा इक तारकासुर नां दा राक्षस, जिन्नै देवतें कोलू स्वर्ग खोही लेआ, देवतें गी मारी कुट्टियै स्वर्गा चों बाहर कड्ढी ओड़ेआ। राक्षस कुसी आखदे? राक्षस ओह् बंदा होंदा जेह्ड़ा खोने दी भावना रखदा, जेह्ड़ा कुसा दी जायदाद खोंदा, कुसा दे कोलू माया खोंदा, कुसा दी जमीन खोंदा। जिस बंदे दे अंदर खोने दी भावना ऐ, ओह् राक्षस ऐ। बेशक उप्परा मनुक्ख ऐ, पर अंदरा राक्षस। ते देवता कु'न होंदा? जेह्ड़ा देने दी भावना रखदा। देवते दिंदे, राक्षस खोंदे। जे अस बी कुसा दी जायदाद खोआ दे आं, कुसा दा हिस्सा खा दे आं, ते अस राक्षस आं, बेशक मनुष्य आं, पर एह् खरा हा। पैह्ले जमाने बिच राक्षसें दे सिंग होंदे हे ते पनछोई जंदे हे कि राक्षस न। पर इस कलयुग च सिंगें आह्ला कम्म बंद होई गेआ। हून पनछोआ दा गै नहीं बंदा, भी राक्षस केह्ड़ा ते बंदा केह्ड़ा। पर जे कदे सिंगें आह्ला रवाज अज्ज होंदा ते खरे मेरे सारे कोलू पैह्ले निकले दे होंदे। सच्च नहीं आखां, पैह्ले पनछोई जंदे हे भी सिंग न ते राक्षस ऐ। महाराज जी, उस्सा समें तारकासुर ने स्वर्ग खोही लेआ, हाहाकार मचाई ओड़ी। पूरी धरती पर हाहाकार मची गेई। उन्न वरदान मंगे दा हा कि मेरी मौत ना शिव जी दे हत्थें होवे, ना विष्णु दे हत्थें होवे, ना ब्रह्मा दे हत्थें होवे, ना इंद्र दे हत्थें होवे, ना राम कृष्ण दे हत्थें होवे, मेरी मौत होवे ते शिव जी दे पुत्तरा हत्थें होवे। हुन शिव जी होर लब्भा दे गै नेईं ते पुत्तर कुत्थों होना? हाहाकार मची गेई, त्राहिमाम मची गेआ। तारकासुर ने सोचेआ, शिव जी ने ब्याह गै नेईं करना ते मी मरना नेईं। दिक्खो, बंदा नेईं मरने दे किन्ने बंदोबस्त करा दा ऐ। हर बंदा सोचा दा, "मी मरां नेईं", पर उसी एह् नेईं पता कि तेरे कोल गिनती दे साह न, जिस दिन साह पूरे होने न, उस दिन सज्जना, भामें जिन्ने मर्जी कम्म होन, तुगी छोड़ियै जाने पौने। एह् चेता रक्खी लैएओ। एह् गिनती दे साह न, पता नेईं कुल्लै मुक्की जाने। जिन्ने साह रब दे नां च लग्गी जाङन, ओह् खरे ही नेईं, बाकी थुआड़ा कक्ख नेईं होऐ। एह् शरीर बी थुआड़ा नेईं, सच्च बी आखां, एह् शरीर बी तुसें गिफ्ट मिले दा ऐ। जे शरीर थुआड़ा होवे ते तुस इसी बुड्ढा कैली होन देओ? जे शरीर थुआड़ा होवे ते तुस इसी रोग कैली लग्गन देओ? जे शरीर थुआड़ा होवे ते तुस इसी मरन कैली देओ? इसदा मतलब एह् बी थुआड़ा नेईं, एह् बी थोड़े समें लेई परमात्मा ने गिफ्ट दित्ती दी ऐ, जिन्नै दित्ती दी उन्नै खोही लैना थुआड़े कोला। थुआड़ा केह् ऐ? अच्छा कर्म और राम नाम, नेकी ते परमात्मा दा नाम। जेह्ड़े लोक एह् करियै जंदे ना, ओह् इत्थै बी नजारे लुटदे ते अग्गें बी नजारे लुटदे। थुआड़ा कमाए दा पैसा बी थुआड़ा नेईं ऐ, एह् बी में तुसेंगी सनाई ओड़ना। ओह् थुआड़े कन्नै गेटा सिद्धा नेईं जाना ऐ। थुआड़ी कमाए दा पैसा गेटा सिद्धा चली जाग ते मबारक ऐ। ओह् थुआड़े कन्नै गेटा सिद्धा बी नेईं जाना, पर याद रखेओ, उस पैसे दे कन्नै जेह्ड़ा तुस पुन्न करगे ओ, ओह् झाली पर बी नेईं सड़ना, उन्नै वकील बनियै अग्गें धर्मराज दी कचैरी च लड़ना। जि'यां एह् कर्म साढ़ी सुनीता देवी करा दी ऐ। ताड़ी मारो इस सुनीता देवी दी नां। सच में आखां, हालांकि बेचारी दा पति इस संसार गी छोड़ियै चली गेदा ऐ, लेकिन अपने पूर्वजें लेई, अपने पूर्वजें दी सदगति लेई एड्डा बड्डा यज्ञ करवा दी ऐ। परमात्मा इ'यै लेई नूंह सारें गी देवे। में सच में आखां, इ'यै लेई नूंह सारें गी देवे। पितर बी उस दिन नचदे न जिस दिन नूंह घर औंदी ऐ। पितर आखदे, "शुक्र ऐ साढ़े घर नूंह आई ऐ, साढ़े नां दा कोई अच्छा कर्म करग, कोई साधु ब्राह्मणें गी रुट्टी खलाग ते साढ़ा बी कल्याण करग।" दो बारी पितर खुशियां मनांदे न, इक दिन जिसलै नूंह घर औंदी ऐ ते इक दिन जिसलै साढ़े घर बच्चा जन्म लैंदा। पितर खुशियां करदे न कि हुन साढ़ा वंश चलना ऐ, सानू पानिया दा घुट्ट पलाया करग, साढ़े नां दा कोई भंडारा करग, साढ़े नां दा कोई सबील लागन, खुशियां मनांदे न। ते जे नूंह आपूं गै बजारा रुट्टी मंगवाई मंगवाई खाए, ते फिर पितर बद सीसां दिंदे कि जा, पितरें दी बद सीस भैड़ी। मैं भागवत दे श्लोक च पढ़ेआ हा, दस्से दा कि जिस दिन बंदे दे मना च एह् संकल्प आंदा ना, सोच आंदी कि मेरे कोल पैसा होग ते समां होग, मी इक बारी भागवत कथा करवानी ऐ। सज्जनो, भागवत च लिखे दा, पढ़ी लैओ, महात्म च लिखे दा, उस्सा दिना कोल ओह्दी 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पौंदे। सिर्फ बंदा सोचदा जेह्ड़ा, उस्सा दिना कोलू पितर जेह्ड़े स्वर्ग जान लगी पौंदे, दौने दौने हत्थे खुशियां मनांदे, आशीर्वाद दिंदे, "शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई इ'यै लेहा सपुत्र आया जेह्ड़ा सत्कर्म कर लै।" और जिन्ने दिन ओह् कथा करवांदा, इन्ने दिन ओह् पितर देवतें कन्नै बेहियै स्वर्ग च अमृत पींदे न। महाराज जी, एह् भागवत च लिखे दा ऐ। करियै जाओ कुछ। धन्य है राजा भागीरथ, जिसी सुखने च अपने पितर लब्भे। पूरे भारत देश दा राज छोड़ियै पितरें दी सदगति लेई हिमालय पर जाइयै गंगा लैन चली। एह् साढ़ा इतिहास ऐ असें लोकें दा, एह् साढ़े पूर्वजें दा इतिहास ऐ। धन्य है भगवान श्री राम, 13,000 साल राज कीता। इक दिन ब्राह्मणें गी घर बुलाया, गुरुएं गी बुलाया, "गुरुदेव ब्राह्मण, हे ब्राह्मण देवता हो, मिगी दस्सो मेरे लेई केह् आज्ञा ऐ?" ते गुरु वशिष्ठ, अगस्त मुनि, बामदेव ऋषि ने आखेआ, "राम, अपने पितरें दी सदगति लेई जा, गया जी श्राद्ध कर जाइए।" क्या राम इ'यां नेईं गै तारी सकदा पितरें गी? भगवान राम, लक्ष्मण, सीता तिन्ने गे आ जी, गे अपने पितरें दा दुआर मकाने लेई। सज्जनो, जिनें पितरें दी जायदाद सांभी दी ऐ, जिस मां प्यो ने सानू शरीर दित्ते दा ऐ, क्या बंदा उंदा रिण नहीं मकाए ते ओह् पुत्तर नहीं खुआंदा, ओह् मूतर खुआंदा। पुत्तर उस दिन बनदा ऐ जिस दिन बंदा अपने माता पिता दे लेई कुछ करदा ऐ। महाराज, जिदी जायदाद सांभी दी ऐ, ओह्दे लेई करना फर्ज नहीं ऐ? जे सानू मां प्यो दी जायदाद सांभने दा हक ऐ, ते सानू पितरें दे निमित्त कोई कर्म करने दा भी हक होना चाहिदा। और राम जी गुरुएं दे आखे लग्गिए, ब्राह्मणें दे आखे लग्गिए, उस मौके गेआ जी गे, और उत्थे जाइयै अपने पूर्वजें गी पिंड दित्ते। अज्ज भी जायो गया जी, फल्गु दे पार, जित्थे राम जी ने पिंड दित्ते दे। आखदे जिसले राम जी समग्री लैन गे, जेह्ड़ी श्राद्ध दी समग्री, लक्ष्मण फल फुल्ल लैन गे जंगल च, सीता बैठी दी ही ओह्दे कंढे फल्गु दे, इन्ने ताड़ी आकाशवाणी होई, "बेटी, जल्दी कर, साढ़ी तली पर कुछ धर, तू गया जी आई दी ऐ बेटी, इस मौके अस तेरे कोल कुछ मंगना चाह्न्ने आं।" जिसले सीता ने दिक्खेआ, आवाज कुत्थों आई? दिक्खेआ ते राजा दशरथ, राजा अज, राजा रघु, पिता, बाबा, पड़दादा, त्रैए उप्परा नूंहां कोलू मंगा, "धर साढ़ी तली पर कुछ।" जिसले उ'नें दिक्खेआ सौह्रा, बाबा सौह्रा, पड़दादा सौह्रा, हत्थ जोड़ियै आखन लगी, "महाराज जी, मी केह् देई सकनी आं? थुआढ़ा पुत्तर ते समग्री लैन गेदा ऐ, ते निक्का पुत्तर ते फल फुल्ल लैन गेदा ऐ। मी तुसें केह् देआं? मेरे कोल ते है कक्ख निं।" उ'न्नै आखेआ, "बेटी, एह् गया धाम ऐ। जिस दिन पुत्तर गया जी औंदा ना, उस दिन गै पितरें दी सदगति होई जंदी ऐ। जिस दिन ओह् गया जी औने लेई सोचदा ऐ, बेटी, गया धाम ऐ, एह् पंज कोस दा तीर्थ ऐ, इत्थे जो कुछ पितरें दे नां दा दित्ता जाए, ओह् सपन पदार्थ बनी जंदा ऐ। बेटी, जो कुछ कोल ऐ, जल्दी कर, देने आह्ली गल्ल कर।" उ'न्नै आखेआ, "पिता जी, केह् देआं?" उ'न्नै आखेआ, "रेता दे पिंड दे।" रेत भी सपन पदार्थ बनी जाने गया जी। गया जी जो कुछ देगे ओ, ओह् सब सपन पदार्थ बनी जाने। उसले सीता माता ने रेता दे त्रै पिंड बट्टे, अज्ज भी दिक्खी सकदे ओ। जिसले रेता दे त्रै पिंड बट्टे, पैह्ला दित्ता पिता गी, बाबे गी, पड़दादे गी। अज्ज भी दशरथ ने इन्नी बांह् कड्ढियै लेदा। जिसले सीता ने पिंड दित्ते ना रेता दे, ते पितरें अग्गें सपन पदार्थ लग्गी गे ढेर। महाराज जी, ऐसा होई सकदा ऐ कि तुस पितरें दे नां दा कुछ करो ते उं'दे कोल पुज्जे नेईं? एह् गल्ल रैह्न देओ। उस ने मेरे अग्गें प्रश्न कीता हा, "महाराज, जेह्ड़ा मरी गेआ उसी कि'यां पुजदा?" कु'न आखा दा पुजदा? में आखेआ, "हून मोदी ने 5.5, 5-5 लक्ख रपेआ तुसें दित्ता रफूजियें गी, हैं? ते कुंदे नां दा दित्ता? जेह्ड़े मरी गेदे न, जेह्ड़े पाकिस्तान च उसलै आए हे। तुस ते त्री चौथी पीढ़ी च ओ। जेह्ड़े उसलै आए हे रफूजी, उं'दे नां दा दित्ता ना 550-500 लक्ख रपेआ, ते तुस चौथी पीढ़ी च, तुसें गी थ्होआ दा, मिगी की निं थ्होआ दा? थ्होआ दा ते उ'नें गी ना जिं'दे पूर्वज हे, ओह् कि'यां थुआढ़े कोल पुज्जी गेआ? अज्ज धोड़ी पितर तुसें गी 5-5 लक्ख रपेआ देआ दे न। थ्होआ उसी की ना जेह्दे पितर हे, जिं'दी जगह हा। जे इत्थै थ्होआ दा ते अग्गें निं थ्होग? जिसलै पूर्वजें गी पिंड दित्ते, पितरें आशीर्वाद देई ओड़ेआ, "जा बेटी, जा, तू नूंह् आ साढ़ी, बहू रानी आ।" जिसलै नूंह् घर औंदी ऐ ते पितर खुशियां मनांदे न कि अच्छे कर्म करग। "जा बेटी, आशीर्वाद दिन्ने आं कि जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, तू सदा सुहागन रौह्गी, तेरा सुहाग अटल रौह्ग। साढ़े पुत्तरा दी जै लोक बाद च बोला करङन, पैह्ले जै कुदी बोला करङन? सीताराम, सीताराम, सीताराम। पैह्ले बेटी तेरा नां लोक लैङन, पुत्तरा साढ़े दा नां लोक बाद च लैङन।" सदा सुहागन होई। अज्ज धोड़ी सीता दिक्खो पजोआ दी ऐ भगवान दे कन्नै। एह् कुंदा आशीर्वाद ऐ? पितरें दा आशीर्वाद। पितरें दा आशीर्वाद। मैं सना दा हा उस समें कि तारकासुर ने देवतें कोलू स्वर्ग खोही लिया, हाहाकार मचाई ओड़ी ते मी मरना गै नहीं। की निं मरना मी? कि शिव जी दे पुत्तर होना निं ते मी मरना निं। उन्न मौत केह्दे कोल लेई दी ही? शिव जी दे पुत्तर हत्या होए। उन्न सोचेआ, शिव जी ने ब्याह गै निं करना ते में मरना कुत्थों? ब्याह होई गेआ। जिसलै देवते सारे कट्ठे होइयै ब्रह्मा कोल गे, "हे ब्रह्मदेव, हून ते शिव जी दा ब्याह बी होई गेदा ते तारकासुर ने साढ़े कोलू स्वर्ग खोही लेदा, अस दर-बदर गुफें च खज्जल होआ दे आं। महाराज जी, शिव जी महाराज कुत्थै न इस मौके? जल्दी कुतै पुत्तर होवे ते साढ़े स्वर्ग वापस थ्होवे।" ब्रह्मा सारे देवी देवतें गी लेइयै गे कलाश उप्पर। अग्गें दिक्खेआ ते गुफा दे बिच कथा होआ दी। जदुआं दा ब्याह कीते दा, अदुआं दी कथा शुरू होई गेदी, लंबी कथा। इसी आखदे घ्रिस्त। जिस घ्रिस्त दे बिच कोई साधु ब्राह्मण गै नहीं औंदा, जिस घ्रिस्त बिच कोई सत्संग गै नहीं होंदा, जिस घ्रिस्त बिच कोई हवन गै नहीं होंदे, सज्जनो, उ'नें लोकें गी पितर दोष लग्गी जंदे। और पितर दोष बंदे दा सत्यानाश करी ओड़दे। पितर दोष दी नशानी ऐ, जिनें लोकें गी पितर दोष लग्गे दा होंदा, कारोबार, दुकान, बपार यकदम ठप्प। जिनें लोकें गी पितर दोष लग्गे दा होंदा, सवेरे उट्ठियै गै कला कलेश शुरू, प्यो पुत्तरा च, सस्स नूंह च, भ्राएं भ्राएं च लड़ाई पेई दी घरा च, एह् पितर दोष। जिनें लोकें गी पितर दोष लग्गे दा होंदा, उंदे बच्चे मां प्यो दे आखे नहीं लगदे। एह् पितर दोष दियां नशानियां। जिनें लोकें गी पितर दोष लग्गे दा होंदा, घरा बिच परमानेंट बमारी डेरा लाई बैठी दी होंदी। इक ते इक जी खट्टा कन्नै जुड़े दा रौह्ग। जिसलै मता पितर दोष होई जाए ते फिर अग्गूं वंश चलना गै बंद होई जंदा। मता पितर दोष। पितर दोष बड़ी बड्डी खतरनाक चीज। ते लगदा कुसलै ऐ? जिसलै अस हवन करना बंद करी ओड़ने आं, पितरें दा श्राद्ध करना बंद करी ओड़ने आं, अच्छे कर्म करना बंद करी ओड़ने आं, पितर दोष दे शिकार होई जन्ने आं। और पितर दोष घरा दा सत्यानाश करी ओड़दा। उस्सै समें सारे देवता कट्ठे होइयै, सुनेओ कथा, बड़ी सुंदर कथा ऐ। सारे देवी देवता कट्ठे होइयै ब्रह्मा गी लेइयै ते शंकर भगवान कोल गे, विष्णु भगवान बी। अग्गें नंदी बाहर खड़ोते दा, नंदी शिव जी दा खास बंदा भाई, पीए, पीए बगैरा नहीं मिली सकदा बंदा। नंदी बाहर खड़ोते दा, शिव जी दे मंदर दे बाहर नंदी हुंदा। नंदी जेहा सेवादार गै कोई नहीं, जिदी हर समें दृष्टि अपने गुरु आह्ले पासै। जिस चेले गी गुरु कोई कम्म गै नहीं दस्सा दा, जिस चेले गी गुरु कोई टैलीफोन गै नहीं करा दा, जिस चेले गी गुरु याद गै नहीं करा दा, समझ लैओ ओह् चेला पछताना चाहिदा, रोना चाहिदा कि मैं गुरु दी निगाह च गै नहीं ऐ, तां करियै गुरु मिगी याद नहीं करदा। जिस बंदे गी गुरु बार-बार याद करे, ओह् बंदा कर्मे आह्ला होंदा, भागें आह्ला होंदा, जिसी गुरु घर दी सेवा लब्भे। उस्सै समें ब्रह्मा गे, नंदी गी आखेआ कि भोले बाबा कुत्थै न? उन्नै आखेआ, "अंदर कथा होआ दी, पार्वती कथा सुना दी ते शिव जी सना दे।" उन्नै आखेआ, "जाओ सनेहा देओ कि सारे देवी देवता आए दे न।" जिसलै भोले बाबा कोल सनेहा गेआ, भई विष्णु, ब्रह्मा, इंद्र, कुबेर, सब देवता बाहर खड़ोते दे न तुसें मिलने वास्ते। शिव जी ने आखेआ, "पार्वती, 2 मिंट तू बौह्, मी देवी देवतें दी समस्या सुनी आ, मी उंदे कन्नै कोई गल्लबात करी आ।" शिव जी महाराज बाहर आए, भोले बाबा ने आखेआ, "सनाओ विष्णु, हे ब्रह्मा, किस लेई आए ओ?" आखन लगे, "प्रभु, असें इस करियै थुआड़ा ब्याह करवाया हा कि थुआड़े घर पुत्तर होग ते तारकासुर मरग ते सानू स्वर्ग वापस थ्होग। अस दर-बदर गुफें च टैम कड्ढा दे आं। प्रभु, राक्षसें दा जोर होई गेदा ऐ, यज्ञ बंद होई गे, हवन बंद होई गे, पूजा पाठ बंद होई गेई, सारा संसार नास्तिक होई गेआ। मंदरें गी ताले लग्गी गे, क्योंकि राक्षस ने आखे दा, जेह्ड़ा मंदर खोले ओह्दी चमड़ी दरोड़ी देओ, जेह्ड़ा सत्संग करदा ओह्दी चमड़ी दरोड़ी देओ। इस करियै महाराज जी के अस इस करियै ब्याह कराया हा कि पुत्तर लब्भे ते तारकासुर मरे, ते प्रभु तुसें समाधि लाई ओड़ी। साढ़े बारे च ते सोचो, तुस भगवान हो, अस थुआड़े बच्चे आं। ब्रह्मा विष्णु आखा दे। उस्सै समें शंकर भगवान ने आखेआ, हे विष्णु, जिसलै समुंदर मंथन होया हा ना, ते तुसें इक अवतार लेआ, मोहनी अवतार। तुस 16 सालें दी कुड़ी बनी गे हे भगवान, हे कृष्ण, ओह् अवतार मी थुआड़ा निं दिक्खे दा। बाकी मी अवतार थुआड़े सारे दिक्खे दे न, ओह् मी निं दिक्खे दा। कैह्ली कि उसलै मी जैह्र पीते दा हा, मी बेहोश होई गेदा। मी बेहोश होई गेदा हा। प्रभु, पैह्ले मिगी ओकड़े अवतार दे दर्शन कराओ जेह्ड़े समुंदर मंथन बिच तुसें मोहनी अवतार लेआ हा। क्योंकि शिव जी गी पता हा कि तारकासुर मरी सकदा मेरे पुत्र कन्नै, पर पार्वती ते मेरे पुत्र गी जन्म गै नहीं देई सकदी, क्योंकि उसी श्राप हा। देवतें गी पता नहीं लग्गा शिव जी केह् लीला करना चांह्दे न। उसदा मौके विष्णु भगवान ने मोहनी रूप धारण कीता, 17 सालें दी कुड़ी बनी, इन्नी सुंदर, इन्नी सुंदर मोहनी जिन्न सारे संसार गी मोही लिया। भगवान कृष्ण मोहनी अवतार लेआ, गेंद खेलन लगी पे, शंकर भगवान ओह्दे पिच्छे लग्गे, अग्गे अग्गे मोहनी जा दी, पिच्छे पिच्छे शंकर भगवान जा दे, पार्वती पिच्छे दौड़ा दी, "स्वामी, स्वामी।" स्वामी गी चेता भुल्ली गेआ, लीला शंकर भगवान दी ही। मोहनी दे पिच्छे चलदे चलदे शिव जी दा अंश जेह्ड़ा ओह् धरती पर डिग्गेआ। जियां अंश धरती पर डिग्गा ना, उस्सै मौके ब्रह्मा ने अग्नि देवता गी आखेआ, "अग्नि देवता, फटोफट एह् अंश चुक्क ते इस अंश गी गंगा दे विच सुट्ट, शिव जी दे घर पुत्तर होवे ते साढ़ा कल्याण होवे।" ओह् धरती पर जियां अंश डिग्गा शिव जी दा मोहनी दे पिच्छे, अग्नि देवता ने फटोफट ओह् अंश चुक्केआ शिव जी दा ते मुंहा च पाया। अग्नि देवता दा मूंह जलन लगी पेआ, इन्ना तेज है शिव जी दे अंश च। अग्नि देवता जलन लगी पे। अग्नि देवता ब्रह्मा गी आखा दे, "प्रभु, मी ते जली जांग, इन्ना तेज है शिव जी दे अंश च, प्रभु, मी बाहर कड्ढन लगा।" उन्नै आखेआ, "फिर इसी गंगा दे विच सुट्ट।" जियां अग्नि देवता ने शिव जी दा अंश गंगा दे विच सुट्टेआ, इयां गंगा दे विच इक पुत्र पैदा होई गेआ, जेह्दा नां कार्तिकेय भगवान होया। बोलो कार्तिकेय भगवान। जय। शिव जी दा पुत्र होई लीला। बोले बाबा जी, गंगा दे विचों पुत्र पैदा होई, जेह्दा नां स्कंद होया। स्कंद की आखेआ उसी? कि गंगा दा पुत्र होया, इस करी उसी स्कंद आखेआ। कार्तिकेय उसी की आखेआ? कि कत्ते म्हीने पैदा होया, कत्ते म्हीने दी पुन्नेआ आह्ले दिन पैदा होया, इस करी ओह्दा नां कार्तिकेय रखेआ। इक नां ओह्दा सन्मुख ऐ, कार्तिकेय दे, शिव जी दे बड्डे पुत्तरा दे किन्ने मुख न? छे। किन्ने? छे मुख। छे मुख की होए? सन्मुख इस करियै आखदे कि ओह्दे छे मुख हे। जिसलै गंगा दे विचों शिव जी दा पुत्तर पैदा होया, क्योंकि पार्वती दे पुत्तर गी जन्म नहीं देई सकदी, उसी श्राप, ते फिर पुत्तर ते कुसा चाल्ली होना हा पैदा। ओह् गंगा दी लैह्रें कन्नै कंढे आवा दा हा। ख'ल्ल कत्ते म्हीने छे ऋषियें दियां पत्नियां स्नान करा दियां। छे ऋषियें दियां पत्नियां गंगा स्नान करा दियां कत्ते म्हीने। कत्ता म्हीने स्त्री गंगा स्नान करे ते उसी भगवान दी प्राप्ति होंदी। गंगा स्नान करा दियां हां, ते स्नान किस लेई करदियां हां पूरा म्हीना? इस लेई करा दियां हां कि साढ़े घर पुत्तर होवे, साढ़े घर पुत्तर होवे। हे गंगा मां, सानू इक पुत्तर दे, पुत्तर दे। रोज गंगा मां अग्गे प्रार्थना करदियां हां। जिसलै स्नान करियै, अक्खां बंद करियै प्रार्थना करा दियां हां, "हे गंगा मां, सानू इक पुत्तर दे।" इन्ने धड़ी गंगा दे लैह्रें च तरदा तरदा ओह् जेह्ड़ा शिव जी दा पुत्तर है, उ'नें ऋषि पत्नियें आह्ले पासै आई गेआ। बड़ा सुंदर है शिव जी दा पुत्तर। इक आखा दी, "मिगी दित्ता गंगा ने", दूआ आखा दी, "मिगी दित्ता, मेरा पुत्तर ऐ", दूई आखा दी, "मेरा पुत्तर ऐ", त्री आखा दी, "मेरा पुत्तर ऐ।" गंगा अग्गे प्रार्थना करा दियां हां। जिसलै छे लड़ी पेइयां कि छे आखा दियां, "मेरा पुत्तर ऐ, मेरा पुत्तर ऐ", ओह् कार्तिकेय बोलेआ, आखन लगा, "माताओ, लड़ो नी, केह् चांह्दी ओ?" आखन लगियां, "अस तुगी दुद्ध पलैना चाह्न्नी आं, अपना दुद्ध पीगा ते साढ़ा पुत्तर बनगा।" उन्नै आखेआ, "चिंता निं करो, में अपने छे मूंह लाई लैन्ना, छे मावें दा कट्ठा दुद्ध पींग, तुस मेरियां मातां ते में थुआढ़ा पुत्तर।" इस करियै कार्तिके दे मुख लग्गी गे छे, छे मावें दा कट्ठा दुद्ध पीता उन्नै। ओह् छे मावां कु'न हा? ऋषि पत्नियां। छे मुंहें कन्नै जिसलै उन्न कट्ठा दुद्ध पीता, ते ओह् ऋषि पत्नी आखन लगियां, "ओहो, असें ते बड़ा बड्डा पाप करी ओड़ेआ। हून असें घरें जाना, साढ़े पतियें सानूं पुच्छना कि तुस एह् पुत्तर कुत्थूं लेई आइयां? एह्दी कोई जाति दा पता निं, एह् निं पता एह् पुत्तर कोह्दा ऐ, कोई जात निं, कोई वर्ण निं, सानूं ते गंगा चों लब्भा ऐ। कल गी साढ़े पति सानूं पुच्छगन कि पुत्तर कोह्दा ऐ, ते केह् जवाब देगियां? कुतै सराप निं देई ओड़न ओह् साढ़े पति सानूं, असें ते बड़ी गलती करी ओड़ी। केह् दसगियां अस?" इन्ने धोड़ी पराशर ऋषि आई गे। कु'न आई गे? पराशर ऋषि, वेद व्यास दे पिता, वशिष्ठ दे पोतरा। पराशर ऋषि अपने गंगा आह्ले पासै आई गे। इन्ने धोड़ी ओह् छे ऋषि पत्नियां उस बच्चे गी खला दियां हां। कार्तिकेय भगवान बोले कि हे ऋषिवर, मेरा नाम पाओ। नहीं, विश्वामित्र आए। मेरे कोल पराशर होई गेआ, विश्वामित्र आए। विश्वामित्र ऋषि आए। विश्वामित्र ऋषि गी कार्तिकेय भगवान आखन लगे कि मेरा नाम पाओ। पैह्ले जेह्ड़ा नाम पांदे हे, ओह् ब्राह्मण पांदे हे। पैह्ले नां लोकें दे गुरु पांदे हे। लोक गुरुएं कोलू, ब्राह्मणें कोलू बच्चें दे नां पुआंदे हे। नामकरण संस्कार जेह्ड़ा ओह् गुरु महाराज करदे हे, ब्राह्मण। आखन लगे, "हे विश्वामित्र जी, मेरा नां रक्खो, मिगी किस नां कन्नै संसार पुकारग?" तो विश्वामित्र ऋषि आखन लगे, "भाई, नां पाने दा हक ते ब्राह्मणें गी होंदा, मी ब्राह्मण आं, मी ते खेतरी आं, मिगी ते अजे ब्रह्म ऋषि दी पदवी गै निं थ्होई दी, अजे ते मिगी डिग्री गै निं थ्होई दी। जि'यां डिग्री बगैर बंदा फार्म निं भरी सकदा, बीएड दी डिग्री थ्होग, एमएड दी डिग्री थ्होग ते फार्म भरोचग।" आखन लगा, "मिगी ते अजे ब्राह्मण पदवी दी डिग्री निं थ्होई, मी ते खेतरी आं, ते नां पाने दा हक ते ब्राह्मण गी ऐ। अजे ते ऋषियें, मुनियें, साधुएं मिगी ब्रह्म ऋषि दी पदवी निं दित्ती।" कार्तिकेय भगवान शिव जी दे अवतार हन, शिव जी दे पुत्र हन। उन्नै आखेआ, "जाओ विश्वामित्र जी, अज्ज दे बाद च मैं आशीर्वाद दिन्ना कि तुस अज्ज दे बाद च ब्रह्म ऋषि खुआगे ओ। तुसें हर कोई ब्रह्म ऋषि आखग, हर कोई ब्राह्मण आखग, अज्जा दे बाद च तुस ब्राह्मण बनी गे। पाओ मेरा नां।" ब्रह्म ऋषि दी डिग्री कु'न दित्ती? कार्तिकेय ने। फिर उसलै विश्वामित्र ने ओह्दा नां पाया। केह् नां पाया? "कत्ते म्हीने तेरा जन्म होया, इस करियै तुगी कार्तिक आखन लोक। गंगा दे बिच्चों तू पैदा होया, इस करियै तुगी स्कंद आखन लोक। सनमुख तेरा नां होग, छे तेरे मुख न, छे मावें दा तू कट्ठा दुद्ध पीता, तुगी सनमुख भी आखन लोक।" बड़े नां रक्खे। जिसलै नामकरण संस्कार होई गेआ, उस मौके विश्वामित्र ने उ'नें ऋषियें पत्नियें गी आखेआ, "एह् शिव जी दा पुत्तर ऐ जेह्ड़ा तुस पाला दी ओ, एह् शिव जी दा पुत्तर ऐ।" 3-3 म्हीने इस बच्चे गी तुस दुद्ध पलाओ, हर इक। जिसलै बच्चा 3 साल दा होई जाग ते चुप करियै बच्चा पार्वती गी देई ओड़ेओ। जे तुसें पार्वती गी एह् बच्चा निं दित्ता ते पार्वती ने तुसें सराप देई ओड़ने। पालना थुआढ़ा फर्ज ऐ, पालो इसी। उसलै 3-3 म्हीने इक मां ने उसी दुद्ध पलाया। जिसलै 3 साल दा कार्तिकेय भगवान होए, इक दिन फिरदे फिरदे देव ऋषि नारद कलाश उप्पर आए, पार्वती दे गुरु महाराज। ते जिसलै गुरु महाराज घर औन ते चाऽ ते चढ़दा गै भाई। पार्वती बड़ी खुश होई, भई शुक्र ऐ कुतै गुरु महाराज घर आए न। आखन लगी, "गुरु जी, मेरा हत्थ दिक्खो, मेरे कर्में च पुत्तर है बी है कि नेईं? 3 साल होई गेआ ब्याह होए दे, मेरे घर पुत्तर गै निं ऐ। गुरु जी, मेरा हत्थ दिक्खो, मेरे कर्में च पुत्तर है कि नेईं ऐ?" देव ऋषि नारद ने आखेआ, "देवी, पता निं तेरे कर्में च पुत्तर है कि नेईं ऐ, पर उ'आं शिव जी दा पुत्तर 3 सालें दा होई गेआ।" जिसलै इन्नी गल्ल आखी ते पार्वती गी गुस्सा चढ़ी, "एह् पत्नी मी ते शिव जी दा पुत्तर कुत्थों होई?" पार्वती दा बीपी चढ़ी, गल्ल बी स्हेई ऐ, घर आह्ली मी ते शिव जी दा पुत्तर कुत्थों? नारद लड़ाई पाई, मैंटें दे बिच लड़ाई पाई ओड़ी दौनें जियें च। ओह् लड़ाई नेईं ही, ओह्दे चों कथा निकलनी। जित्थै नारद जैसे महापुरुष 2 मिंट रुकी जान, उत्थै कथा निकली पौंदी। सत्संग शुरू होई गेआ। आखन लगा, "मिगी पता निं ऐ भी तेरे पुत्तर है जां नेईं ऐ, पर उ'आं शिव जी दा पुत्तर 3 सालें दा होई गेआ।" पार्वती गी गुस्सा चढ़ी गेआ, पार्वती कोप भवन च चली गेई। पैह्ले लोक जिसलै मकान बनांदे हे ना, ते इक कोप भवन बनांदे हे। कोप भवन जानदे ओ नी? इक कमरा लड़ने आह्ला बनांदे। पैह्ले जिसलै लोक मकान बनांदे कि दोनें जियें लड़ना होंदा हा ते पर्दे दे बिच लड़दे हे, कुंडा बंद करियै, ते साढ़ी लड़ाई दा असर साढ़े बच्चें उप्पर निं पवै। सानू दौनें जियें गी लड़दे कुतै बच्चे निं दिक्खी लैन, साढ़ा असर जेह्ड़ा बच्चें उप्पर निं पवै। इस करियै पैह्ले लोक कोप भवन बनाई लैंदे हे। जिस दिन दौनें जियें लड़ना होंदा हा, सैपरेट लड़दे हे। है नी, राजा दशरथ गेआ ते कैकेयी अग्गें कोप भवन च चली गेई। अजकल लोक लाबी दे बिच जड़ंग बखांदे, बच्चे दिखदे दोए बुड्ढी बुड्ढा लड़ा दे, ओह् फिर उंदी इज्जत गै निं करदे। आखदे, "इंदी गै लड़ाई निं मुकदी, इ'नें सानू कुत्थूं समझाना?" इस करियै लड़ना बी मन करे, मन बी करदा लड़ने गी, घरा बिच लड़ने गी मन करे ते सैपरेट लड़ना, ओह् ते पर्दे दे बिच। एह् निं कि सारे टब्बरा च दै बजे घसमुन्ना इक दूए गी। तो मैं सना दा हा, पार्वती कोप भवन च चली गेई। जिसलै शंकर बाबा बाहर आए, भोले बाबा नंदी गी आखन लगे, "नंदी, कुत्थै तेरी माता?" आखन लगे, "महाराज जी, सवेरे दी ओह् कोप भवन ऐ गेई दी, अज्ज उ'नें बड़ा गुस्सा ऐ।" शिव जी आखा दे, "नंदी, जिसलै मैं घरा गेआ हा, पार्वती ने मेरी आरती कीती ही, मेरी पूजा कीती ही, हसदे हसदे मिगी विदा कीता हा, पिच्छू दा कोप भवन कि'यां चली गेई ओह्? कोई आया ते नहीं इत्थै? कुतै नारद ते नहीं आया?" आखन लगे, "हां जी, नारद आए हे।" उन्नै आखेआ, "ताइयें फिर कोप भवन च गेई।" उस्सै मौके शंकर भगवान अंदर गे, "गौरा, पार्वती।" पार्वती नहीं बोले, गुस्सा बड़ा, "एह् पत्नी मी ते पुत्तर कुत्थूं होई?" बड़ा गुस्सा पार्वती गी। शिव जी अंदर गे, जिसलै आखन लगे, "गौरा, पार्वती, केह् होया? तू जिसलै मैं गेआ, तू मेरी आरती पूजा कीती, इन्ना गुस्सा कुत्थूं आई गेआ?" आखन लगी, "छोड़ो, पत्नी मी ते थुआड़ा पुत्तर 3 सालें दा कि'यां होई गेआ? एह् बी खरा गुरु महाराज घर आए ते मिगी पता लग्गी गेआ, ते जे गुरु महाराज नहीं औंदे ते मी ते रौंह्दी भलेखे बिच गै।" गुरु महाराज मिगी आखा दे कि शिव जी दा 3 सालें दा पुत्तर होई गेआ, ओह् कि'यां होई गेआ? शंकर बाबा आखा दे, "देवी सुन, कि'यां होई गेआ। याद कर पार्वती, तुगी श्राप ऐ, मेरे अंश बिच तेरे पुत्तर नहीं होई सकदा, तुगी चेता भुल्ली गेदा ऐ, तुगी श्राप दित्ते दा दुर्वासा ऋषि ने, मेरे अंश च तेरे पुत्तर नहीं होई सकदा, श्राप दित्ते दा नहीं है, दित्ते दा।" ते फिर एह् जेह्ड़ा तारकासुर राक्षस ऐ, जिन्न हाहाकार मचाई दी ऐ संसार दे विच, जिन्न देवतें कोलू स्वर्ग खोही लेदा ऐ, इसी कि'यां मारना? इन्न मौत गै मेरे पुत्तरा दे हत्थें मंगी दी ऐ। इस करियै देवी, जिसलै में तुगी गुफा च छोड़ियै गेआ हा ते में एह् लीला कीती ही, इ'यां इ'यां लीला होई, इस स्हाब कन्नै जेह्ड़ा पुत्तर ऐ ओह् गंगा दे बिच आया, गंगा बिच सत्ते ऋषियें दी पत्नियें पालेआ, ओह् तेरा पुत्तर ऐ। बस एह् कथा ऐ। जिसलै पार्वती ने सुनी, सारा गुस्सा ठंडा होई गेआ। उन्न आखेआ, "ओहो, गल्ल ते स्हेई ऐ, मी ते पुत्तरा गी जन्म गै निं देई सकदी। चलो, ओह् बी मेरा गै ऐ, जे मेरे पति दा पुत्तर ऐ ते ओह् बी मेरा ऐ।" पार्वती खुश होई गेई, आखन लगी, "फिर मिगी लेई चलो, मी पुत्तरा दा मूंह दिक्खना, मिगी पुत्तर मन करा दा।" उसलै शंकर भगवान पार्वती गी लेइयै गंगा दे किनारे आए। अग्गें दिक्खेआ ते ऋषियें दे आश्रम बिच ओह् कार्तिकेय खेला दा। पार्वती ने चुक्केआ ते गोदी दे बिच पाया। बड्डा पुत्तर शिव जी दा एह् होआ। पार्वती ने गोदी च पालेआ, लाड प्यार कीता गंगा दे किनारे। पार्वती बड़ी खुश होई, आखन लगी, "स्वामी, हुन मेरा मन करा दा बच्चे दा जन्मदिन मनाना, मी बच्चे दा जन्मदिन मनाना ऐ।" शिव जी ने आखेआ, "कोई गल्ल नहीं, दस्सो केह्ड़े पैलेस च मनाना?" आखन लगी, "गंगा दे किनारे।" एह्दा जन्म गंगा दे किनारे होए दा, मी गंगा दे किनारे एह्दा जन्मदिन मनाना। उसदा मौके बंदोबस्त होई गेआ जन्मदिना दा। लुआई आई गे, लंगर बनन लगी पे, ढोल आई गे, बाजे आई गे, देवते आई गे, सारे तीर्थ आई गे। कार्तिकेय दा जन्मदिन मना दी ही पार्वती। ते हुन जिसलै जन्मदिन बच्चे दा मनाओ ते बच्चे गी गिफ्ट दिंदे कि नेईं दिंदे? हर कोई गिफ्ट लेइयै औंदा कि नेईं औंदा? सारे बक्खरी बक्खरी गिफ्टां देआ दे हे कार्तिकेय गी। ते माता पार्वती आखन लगी, "मेरा पुत्तर ऐ, बच्चू, तू केह् गिफ्ट लैनी?" ते आखदे उस मौके कार्तिकेय दे जन्मदिन उप्पर इक हूहू नां दा गंधर्व हा, ओह् मोर बनियै नच्चा दा। जि'यां तुस रासलीला दिखदे नी वृंदावन दे, इ'यां मोर बनियै नचदे बड़े शैल। ओह् जेह्ड़ा हूहू नां दा गंधर्व ऐ, मोर बनियै नच्चा दा हा। कार्तिकेय गी ओह् मोर बड़ा शैल लग्गा। पार्वती आखन लगी, "बच्चू, मैं तुगी केह् गिफ्ट देआं?" आखन लगी, "मां, मिगी एह् मोर चाहिदा, एह् मोर चाहिदा।" पार्वती ने गंगा जल लेआ, ओह्दे उप्पर इ'यां मारेआ, उसी सच्चें दा मोर बनाई ओड़ेआ। कार्तिकेय गी गिफ्ट देई ओड़ी। अदुआं कोलू कार्तिकेय दी सुआरी मोरा दी होई गेई। कार्तिकेय दी केह् सुआरी ऐ? मोर। एह् पार्वती ने गिफ्ट दित्ते दा मोर। ते उ'ऐ कार्तिकेय दा अवतार ऐ बाबा बालक नाथ। ते बालक नाथ दा बी सुआरी केह् ऐ? मोर। मोर इस करियै कार्तिकेय गी मिलेआ। फिर सारे देवी देवतें कार्तिकेय दी स्तुति कीती, प्रार्थना कीती कि हे प्रभु, तुस शिव जी दे पुत्तर ओ, शिव जी दे अवतार ओ, थुआड़ा अवतार इस लेई होया तारकासुर गी मारने लेई, सानू सुखी करो, संसार गी सुखी करो। उसलै कार्तिकेय ने युद्ध दी त्यारी कीती, उस तारकासुर गी मारेआ जिसी कोई नहीं मारी सकदा। तारकासुर मारियै स्वर्ग जेह्ड़ा देवतें गी वापस दित्ता। स्वर्ग देवतें गी वापस देइयै सारा संसार सुखी होई गेआ। एह् शिव जी दे बड्डे पुत्तर दी कथा ऐ, शंकर भगवान दे बड्डे पुत्तरा दी कथा। इक दिन माता पार्वती स्नान करा दी ही ते कार्तिकेय गी उन्न बाहर खलैरे दा। आखन लगी, "जिन्ने धोड़ी मैं स्नान करां, इन्ने धोड़ी कोई अंदर नहीं आना चाहिदा।" कार्तिकेय बाहर खड़ोते दे हे गेटा च, उद्धरा शंकर भगवान आई गे, भोले बाबा। हुन भोले बाबा पिता हा, पिता गी थोड़े मना करी सकदा हा कार्तिकेय। भोले बाबा अंदर गे, कार्तिकेय ने मना नहीं कीता। जिसलै पार्वती स्नान करा दी ही, पार्वती ने दिक्खेआ भोले बाबा अंदर आए ना, पार्वती आखन लगी, "तुस अंदर कि'यां आई गे? मी जद कार्तिकेय गी ड्योढ़ी च खलैरे दा ते कोई अंदर नहीं आना चाहिदा, तुस कि'यां आई गे?" उन्नै आखेआ, "कार्तिकेय मेरा पुत्तर ऐ, मेरा पुत्तर ऐ, ओह् मिगी थोड़े रोकी सकदा, मैं ओह्दा पिता।" पार्वती अंदर आई, उन्न कार्तिकेय दा कन्न फड़ेआ ते डांटेआ उसी कि तुगी जद मैं आखेआ भी अंदर कोई नहीं आना चाहिदा, तू कि'यां आन दित्ता? ते कार्तिकेय बोली पेआ, आखन लगा, "मैं तेरा पुत्तर आं नी, तुगी डांटने दा कोई अधिकार नहीं ऐ। मैं शिव जी दा पुत्तर आं, मैं गंगा दा पुत्तर आं, पार्वती दा मन बड़ा दुखी होया। जिसलै पुत्तर इन्नी गल्ल आखे कि "मैं तेरा पुत्तर हां", ते मां दा कलेजा फकोई गेआ। उन्नै आखेआ, "मैं तेरा पुत्तर निं, मैं गंगा दा पुत्तर हां।" पार्वती बड़ी रोई, बड़ी दुखी होई। जिसलै बड़ी दुखी होई ते शिव जी महाराज गे, पार्वती आखन लगे, "देवी, तू किस गल्ला दुखी आ?" आखन लगी, "महाराज जी, अज्ज कोई मेरा पुत्तर होंदा ना ते एह् गल्ल निं आखदा जेह्ड़ी इन्न आखी ऐ। मिगी ऐसा पुत्तर चाहिदा जेह्ड़ा मेरी आज्ञा दा पालन करे ते होर कुसा दी गल्ल निं मन्ने, सिर्फ मेरी गै गल्ल मन्ने। हे भोले बाबा, एह् जिन्ने तेरे गण ना, एह् सब तेरी आज्ञा मनदे ना, मेरी कोई निं मनदा ऐ।" भाई दिक्खो, जे घर आह्ले कन्नै चार पंज सेवादार होन ते अग्गूं घर आह्ली कन्नै बी कोई दो जनानियां सेवादार चाहिदियां। जे बंदे कन्नै 10 सेवादार चला दे होन ते जे मैडम कन्नै इक अद्धा नेईं होवे ते फिर ते भाई कदर कैह्दी ऐ? ठीक ऐ नी? हुन बंदे कन्नै 10 बाडीगार्ड होन ते घर आह्ली कन्नै बी दो त्रै जरूर चाहिदे होंदे। पार्वती आखन लगी, "महाराज, इन्ने गण थुआड़े ते मेरी सेवा करने आह्ला कोई निं ऐ, सब थुआड़ी मनदे, मेरी कोई निं मनदा। मिगी इक ऐसा गण चाहिदा जेह्ड़ा सिर्फ मेरी मन्ने और कुसा दी निं मन्ने।" शंकर भगवान ने आखेआ, "जा देवी, अज्ज इ'यां करेआं, इक स्वरूप बना, आत्मा ओह्दे च मी पां।" क्योंकि शिव जी महाराज आत्मा पांदे ना, उसलै पार्वती ने बुटने दा इक पुतला बनाया। कैह्दा? बुटने दा। बुटने दा इक पुतला बनाया बड़ा सुंदर, कि जेह्ड़ा मेरी आज्ञा मन्ने, मेरा पुत्तर खुआए, जिसी लोक गौरां दा पुत्तर आखन। एह् बड्डा ते शिव पुत्तर होई गेआ ना, जेह्ड़ा दूआ होवे ओह् गौरां दा पुत्तर होवे। "गौरां तेरा लाडला गणेश", गांदे नी लोक। बुटने दा इक सोह्ना पुतला बनाया पार्वती ने, शंकर भगवान कोल लेइयै आई, आखन लगी, "प्रभु, एह्दे च आत्मा पाओ।" शिव जी महाराज अग्गें महामृत्युंजय न, ईश्वर न, उ'नें ओह्दे च जीव आत्मा पाई, ओह् होई गेआ गणेश भगवान। बोलो गणेश भगवान की जय। शिव जी दा दूआ पुत्तर कौन होया? गणपति, गौरां दा पुत्तर। बड़ा सुंदर, बड़ा सुंदर। गौरां दा पुत्तर किन्ना घट्ट होई सकदा? उसलै हाथिया दी सुंड हैनी, उसलै बड़ा सोह्ना मूंह हा ओह्दा। इन्ना सुंदर है, इन्ना सुंदर है गणेश कि हर कोई दिक्खियै हैरान होई गेआ, इन्नी सुंदरता। खास करियै कृष्ण गै गणेश ऐ। सुना दे ओ? कृष्ण भगवान दी पार्वती ने हजारां साल तपस्या कीती, कृष्ण भगवान ने। इक दिन कृष्ण भगवान आखन लगे, "मैं तेरी तपस्या पर खुश होया, कोई वरदान मंग।" तो माता पार्वती ने उसलै आखेआ, "मिगी तेरे आंग लेखा पुत्तर चाहिदा ऐ।" मुरली आह्ले ने आखेआ, "मेरे आंग लेखा ते मियें आं, पर चल मियें तेरे घर पुत्तर बनियै औंग।" उ'ऐ कृष्ण गै गणेश बने। बोलो गणेश भगवान की जय। कृष्ण गै गणेश, गणेश ते कृष्ण कोई बक्खरे नहीं। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना पर तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। ना सतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी गर में तारों जड़ी। ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी गर में तारों जड़ी। ना पेड़े बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। ना पेड़े बर्फी ना मेवा है माँ, बस श्रद्धा से नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रखी लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रखी लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। तू भाग्य जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती संभाल भिखारी को, आकर तेरी आंख का तारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आंख का तारा हूँ। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। मैं तुसें सना दा हा कि महामाई साक्षात ज्वाला देवी जोतां जगा दियां, जगा दियां। अज्ज धोड़ी उ'नें जोतें गी कोई बुझाई नहीं सकेआ। अकबर बादशाह जिन्न नैह्र भी कढाई, ओह् जोतां सालने। नैह्रा दे विच जोतां जगन लगी पेई, पानिया दे विच। आखदे अकबर बादशाह ने सुन्ने दा सत्तर चढ़ाया, पर अहंकार कीता। अहंकार। आखन लगा, "मी 1.25 मन दा सत्तर तेरे चढ़ान लगा, अग्गूं कोई दूआ नहीं चढ़ाग।" मां ने ना ओह् सुन्ने दा रैह्न दित्ता, ना ओह् लोहे दा रैह्न दित्ता। अज्ज भी पेदा पत्तर जाइयै उत्थे दिक्खेओ, ओह्दा दुआनी मुल्ल नहीं रेहा। जेह्ड़ी चीज अस अहंकार दे विच चढ़ागे, ओह् बिल्कुल जीरो होई जाग। अहंकार तोड़ी ओड़ेआ। लोहे दा तवा रखेआ जोतें दे उप्पर अकबर बादशाह ने। लोहे दा तवा एड्डा मुट्टा, ते आपे जोतां बुझानियां न। लोहा फाड़ियै जोतां बाहर निकली। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। मिगी कि'यां पता है कि मैं ज्वाला माता सतवाह् करना? जेह्ड़ी नैह्र अकबर बादशाह ने लियांदी ही ना, उस्सा नैह्रा दा अस कलश भरने होन्ने। पैह्ले नेईं ही मिगी पता। ओह् नैह्र अज्ज बी ऐ इस मौके बी, जेह्ड़ी नैह्र जोतां स्हालने लेई उन्न मंगवाई। आखदे भगत भगत होंदे महाराज जी, भगत नराले होंदे। ध्यानो भगत हे ते माता दे जकारे बोलदा बोलदा आवा दा हा, संगतां लेइयै माता दे। भगत भोले भाले होंदे। माता दे जकारे बोलदा बोलदा आवा दा हा, ओह् जकारे जेह्ड़े अकबर बादशाह दे कन्नां च पे। बादशाह हा, राजा हा, उन्न आखेआ, "जकारे मेरे बलोने चाहिदे, मी बादशाह, मी राजा, एह् कोह्दे जकारे बोला दे?" अंध विश्वासी लोक। ओह् ध्यानो भगत होआ। उन्न आखेआ, "बुलाओ इस बंदे गी जेह्ड़ा एह् माता दे जकारे बोला दा। जकारा ते मेरा बोलना चाहिदा, क्योंकि मैं बादशाह।" पर भगत जेह्ड़े ओह् टस्स दा मस्स निं होंदे। भगतें दा विश्वास दृढ़ होंदा। जिसलै ध्यानो भगत गी बुलाया, बादशाह अकबर ने आखेआ, "ओह् कुदी जै बोला ना तूं?" उन्न आखेआ, "अपनी मां दी, अपनी महामाई दी।" उन्न आखेआ, "केह्ड़ी महामाई भाई? तुस हिंदू लोक ओ, तुस अंध विश्वासी लोक ओ, इ'यां बी थाएं थाएं मत्थे टेकदे फिरदे ओ। जै मेरी बोलनी चाहिदी क्योंकि मैं बादशाह आं।" उन्न आखेआ, "ओए तू बादशाह, मेरी माई तेरे जे बादशाह इक सकैंड च लक्खां त्यार करी ओड़दी ऐ।" ओह् डोलेआ निं। उन्न आखेआ, "मेरी माई शैहनशाहें दी शैहनशाह ऐ, तेरे जे शैहनशाह उत्ते पानी भरदे।" ध्यानो। उन्न आखेआ, "केह्ड़ी माई तेरी?" उन्न आखेआ, "ओह् दिक्ख जोतां जगा दियां, आप कोई दिया निं, कोई बत्ती निं, कोई तेल निं।" उन्न आखेआ, "हिंदू लोक, अंध विश्वासी लोक, मूर्ख लोक।" उन्न आखेआ, "जोतां स्हालो भाई एह्कड़ियां, स्हाली ओड़ो जोतां एह्।" अकबर बादशाह जोतां स्हालन गेआ, जित्थै जोतां बला दियां है ना, उत्थै लोहे दा इक बड्डा पत्तर उप्पर रक्खेआ, लोहे दा, ते आपे जोतां स्हाली ओड़ने आं। जि'यां लोहे दा पत्तर उप्पर रक्खेआ एड्डा मुट्टा, महाराज जी, जोतां फाड़ियै लोहा बाह्र आई गेइयां, लट लट करदी जोतां बलन लगी पेई। जयकारा ज्वाला मैया दा। बोलो सच्चे दरबार की जय। इ'यां थोड़े कोई मनदा देवी देवतें गी। अकबर बादशाह हैरान होई गेआ, "भई लोहा फाड़ियै जोतां बाह्र।" उन्न आखेआ, "चलो नैह्र कढाओ, इसी पानिया कन्नै भरो, एह् जेह्ड़ा खड्डा जित्थै जोतां बला दियां ना, है नी जित्थै ज्वाला माता जाओ ते खड्डा जेहा ते जोतां जगा दियां होंदियां, नैह्र कढाओ।" मां गी पंज बारी भोग लगदा, रोज पंज बारी, क्योंकि मैं कथा करना ना, फिर ओह् जेह्ड़ा प्रसाद मां गी लगदा, ओह् मिगी दिंदे रेह् पुजारी। तो जिसले अकबर बादशाह ने नैह्र कढाई, ते इ'यां अंध विश्वासी लोक न, नैह्रा कन्नै ओह् खड्डा भरेआ पानी आह्ला। में सुनी दी ही नैह्र, पर में अक्खी दिक्खी, क्योंकि जिसलै हून उत्थै सतवाह् च कलश भरने आं ना अस, में अक्खी दिक्खी आए। नैह्र आई, जिसलै ओह् खड्डा भरेआ, भई पानिया बिच थोड़े जोतां बला दियां, पानिया च ते जोत बलदी गै निं, सि'ल्ली जंदी। जिसलै ओह् खड्डा भरेआ पानिया कन्नै, महाराज जी, पानिया दे बिच लट लट जोतां बलन लगी पेइयां, लट लट जोतां। बादशाह दियां अक्खां फटी गेइयां। भाई वाकया। ध्यानो ने आखेआ, "सना बादशाह, तू आखा दा मेरी जै बोल, जै बोलूं मैं अपने मां दी। तेरे जे बादशाह मेरी मां दे द्वारा दे विच झाड़ू मारदे।" उस मौके उन्न आखेआ, "जे तेरी मां इन्नी शक्तिशाली ऐ, ते जिस घोड़े पर तू आया, मैं घोड़े दी मुंडी बड्ढन लगा ई। आख अपनी मां गी घोड़ा जिंदा करी ओड़, फिर मैं तेरी मां गी मन्नङ।" इ'यां थोड़े कोई देवता मनदा। उन्न घोड़े दी मुंडी बड्ढियै परे सुट्टी ओड़ी। ध्यानो दा मन बड़ा दुखी होया। भगत है ना, भगत लेई सारे जीव जंतुएं च भगवान होंदा भाई। भगत दुखी कुसै गी दिक्खी निं सकदा। ध्यानो दा दिल रोया, "ओ पापिया, निर्दोष जीव मारी ओड़ेआ ई।" उस मौके ध्यानो ने माता रानी दे अग्गे खड़ोइयै आखेआ, "मां, अज्ज में अपनी मुंडी कट्टियै तेरे चाढ़ी ओड़ङ। लेकिन इस पापिया गी दस्सने पौग तुगी ते मी ऐ। अज्ज तेरे भगत दी इज्जत दा सवाल ऐ, तेरे भगत दी अज्ज इज्जत दा सवाल ऐ। इस करियै मां आखदे, ध्यानो भगत जिसलै माता दे अग्गें मुंडी चाढ़न लगा, माता रानी फटोफट प्रगट होई। जयकारा जोतां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। माता ने आखेआ, "सना ध्यानो।" उन्नै आखेआ, "मां, इसी पापिया गी थोह्ड़ा चमत्कार दस्स।" महाराज जी, दिखदे अकबर बादशाह अन्ना होई गेआ, लब्भे कक्ख निं, मंदरां च गै टक्करां मारन लगी पेआ। जिन्नी फौज ही कन्नै, ओह् बी अन्नी होई गेई। एह् जवाला माता दी गल्ल। अन्ना होई गेआ, लब्भा दा कक्ख निं, लगे ठोकरां मारन, लगे ठोकरां मारन। भगत ने आखेआ, "दस्स हां मां चमत्कार कोई।" जिसलै अन्ना होई गेआ, उसलै अकबर बादशाह ने फिर आखेआ, "ध्यानो, मिगी बचा मां अपनी कोलूं। वाकया मी नहीं मनदा, पर अज्ज मन्नेआ तेरी मां सच्ची ऐ, मिगी बचा, मिगी लब्भा दा कक्ख निं।" उसलै ध्यानो भगत गी दया आई, उन्नै आखेआ, "मां, दया कर एह्दे उप्पर, पापिया उप्पर।" सुक्खन कीती, उन्नै आखेआ, "1.25 मन सुन्ने दा 70 मां तेरे चढ़ांग, जे मिगी अक्खां देई ओड़ी।" ते मां ने अक्खां देई ओड़ियां। जि'यां अक्खां दित्तियां, फिर ओह् 1.25 मन सुन्ने दा 70 लेइयै आया। आखदे ना, नंगे नंगे पैरें अकबर आया ते 1.25 मन दा 70 चढ़ाया। नंगे नंगे पैरें अकबर, फिर ओह् नंगे पैरें आया। फिर मां मन्नेआ, नंगे पैरें आइयै 1.25 मन 70 सिरा पर चुक्के दा हा सुन्ने दा, जेह्ड़ा माता दे चढ़ाना हा। अज्ज बी जाएओ, उत्थै पेदा ओह्, पर हून ओह् ना सुन्ना, ना चांदी, ना लोहा, मां ने इ'यां बिल्कुल कंडम करियै सुट्टी ओड़े। कैह्ली कीता? जिसलै 1.25 मन सुन्ने दा 70 लेइयै आवा दा हा ना, जिसलै चढ़ान लगा ते मना दे बिच एह् अहंकार आया, जा हिंदुएं दियें मां, अकबर बादशाह जेह्ड़ा 1.25 मन दा 70 तेरे चढ़ान लगा, अग मेरे बाद च कोई दूआ बंदा नहीं तेरे इन्ना सुन्ना चढ़ाग। चढ़ांदे सार गै ओह् सुन्ने दा बी नेईं रेहा ते चांदी दा बी नेईं रेहा। मां ने उसी बिल्कुल कंडम करियै सुट्टी ओड़ी। ओह् अज्ज पेदा उत्थै, ना ओह् सुन्ना रेहा ना चांदी दा। कि तेरे सुन्ने दी भुक्खी मी, हैं? महाराज जी, फिर अकबर दा अहंकार टुट्टा। फिर अकबर बादशाह मन्नेआ, जेह्ड़ा भगत होंदा ना, भगत सचमुच गै अपनी भक्ति दे बल कन्नै सब कुछ करी सकदा ऐ। देवतें च बड़ी शक्ति ऐ, बहुत ज्यादा। सिर्फ असेंगी चज्ज नहीं औंदी उंदी पूजा करने दी, असेंगी पता नहीं लगदा उंदी पूजा करने दा। नेईं ते देवते दी पूजा बंदा करे ते देवता दे ओह्दे अंग संग फिरदे, देवता दे ओह्दी हर गल्ल गी मनदे। पर जे अस कुतै छल कपट करदे रौह्गे, पखंड करदे रौह्गे, ते फिर देवते कुत्थुं औना? देवते नहीं फिर लाग्गे आने। और एह् चमत्कार दस्सेआ उ'नें। अज्ज बी तुस दिक्खी लैओ, जवाला माता जाएओ, उप्पर दिक्खेओ, अजें बी पानी उब्बला दा ऐ। कदुआं दी गल्ल ऐ ओह्? गोरख टिब्बी दिक्खी नी? जिसलै माता गे ओ बी ऐ, कदें नेईं जां, जां इ'यां मेरे आंगर लेखा सुक्क मसुक्के ओ। कुतै जा करो तीर्थें पर। तीर्थ जरूर करने, तीर्थ करने कन्नै बी मन शुद्ध होंदा। बंदे दे पुन्न होन ते ओह् बंदा तीर्थ करदा, ते तीर्थ कन्नै मन शुद्ध होंदा। शुद्ध मन फिर भगवान दी कथा च लगदा, ते कथा च मन लग्गी जा ते भगवान दा बनी जा बंदा। जिदा मन कथा च नहीं लग्गा, ओह्दा भगवान दे बिच कदूं लग्गन लग्गा? तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू मिल जायो नाल श्यामा, सानू मिल जायो नाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले डेरा, सानू मिल जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। उसियां पावां नाले काग उडावां। उसियां पावां नाले काग उडावां। हो गईयां हाल बेहाल श्यामा। हो गईयां हाल बेहाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। सानू मिल जायो नाल श्यामा। सानू मिल जायो नाल श्यामा। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, इधर मैं देखां श्यामा, उधर मैं देखां। ओ लंघ गया केड़े राह वे श्यामा। लंघ गया केड़े राह वे श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू मिल जायो नाल श्यामा। सानू मिल जायो नाल श्यामा। मैं तुसें सना दा, एह् महाराज दा भजन गा दा मैं। तुकाराम इक संत होए कलयुग दे विच, सत्संग करा दे हे, अग्गे संगत बैठी ही। सत्संग करदे करदे भगवान दे घर चली गे। सत्संग करदे इन्नी कमाई ही, इन्ना भजन है, सत्संग करदे भगवान दे घर चली गे। तुकाराम दा इतिहास है, इन्ना भजन है। पर जाने कोलू पैह्ले उ'नें सारी संगत गी आखेआ, "भाई हत्थ खड़े करो जि'नें जि'नें भगवान दे घर जाना।" कलयुग दी गल्ल ऐ, महाराष्ट्र दे तुकाराम। उ'नें आखेआ, "हत्थ खड़े करो जि'नें जि'नें रब्ब दे घर जाना। अज्ज रब्ब दे घरा विमान औना, जि'नें जि'नें जाना ओह् त्यार होई जाओ।" उसी भाई लब्भा दा होना कुछ अग्गें, जां कोई सामने भगवान लब्भा दा होना। ते लोक आखन लगे, "इ'यां पखंड ऐ करा दा, इ'यां ड्रामे करी जा।" कुसा ने हत्थ खड़ा नहीं कीता। उ'नें आखेआ, "हत्थ खड़े करो जि'नें जि'नें भगवान दे घर जाना अज्ज।" कुसा ने नहीं कीता। सोचन लगे, "इ'यां ड्रामे करा दा।" अग्गे घर आह्ली बैठी दी, तुकाराम दी पत्नी। उ'नें आखेआ, "भागवाने, लोक ते हैनी जा दे, पर तू ते मेरी घर आह्ली ऐ। तू ते हत्थ खड़े कर, तू चल मेरे कन्नै।" आखन लगी, "चल, चल, तुरदा हो।" महाराज जी, इतिहास ऐ, तुकाराम दी इन्नी कमाई ही कि जींदे रब्ब दे घर चली गेआ, जींदा, कलयुग दे विच। ते घर आह्ली ओह्दी इन्नी भैड़ी ही, इक बारी तुकाराम दे घर साधु आई गे, संत। संत आई गे ते घर आह्ली गी आखन लगा, "अज्ज संतें औना ते संतें दा कोई भंडारा संडारा बनाना ऐ, ते तू इ'यां कर कि में गन्ने बेची औना।" संत जेह्ड़े होंदे बेचारे माड़े गै होंदे। आखन लगा, "में गन्ने बेचियै ते आटा लेई आन्ना, दाल लेई आन्ना, ते जिसलै संत आङन ते तू बनाइयै ते उ'नेंगी प्रसाद पुआएं।" संत कुसा कर्मे आह्ले गी लभदे निं, कुसा भागें आह्ले गी लभदे निं। जिसी संतें दी सेवा लब्भे, सब तू बड्डी किरपा भगवान दी ओह्दे उप्पर होंदी ऐ। तुकाराम आखा दा। ते आखा दा, "में गन्ने बेची औन्ना ते ओह्दा आटा चौल लेई आह्नङ ते फिर संतें दा भंडारा करी ओड़गे।" आखी आए दा होना बेचारा संतें गी, "भाई आएओ।" संत ते उ'नेंगी केह् पता, उ'नें सोचेआ जिन्नी बाहर इज्जत ऐ, इन्नी घर बी होनी। गन्ने बेचन गेआ, अग्गें रस्ते दे बिच ञ्याणे खेला दे हे, आखन लगे, "बाबा, इक-इक गन्ना सानू देई ओड़।" उसी ञ्याणे दे बिच कृष्ण लब्भन लगी पेआ। इन्नी दृष्टि साफ होई गेई। उसी इ'यां सेही होई कि ग्वाले ते कृष्ण खेला दा। गेआ गन्ने बेचन, उन्न सारे गै गन्ने जेह्ड़े ओह् बंडी ओड़े। बंडी ओड़े, इक गन्ना रक्खी लेआ शैल मुट्टा। आखन लगा, "चल, अज्ज गन्ने ते बिके नी, चलो, इक गन्ना घर लेई जांग, अद्धा घर आह्ली चूपी लैग, अद्धा मी चूपी लैंग, ते रात कड्ढी लैगे।" कुसा ने पैह्ले गै सनाई ओड़े दा हा ओह्दी मैडम गी, घर आह्ली गी, कि तेरा खसम ते मुफ्त गन्ने बंडा दा। ओह्दा बीपी गेदा हा अग्गें गै चढ़ी। जिसलै ओह् बेचारा आया घर, ते अग्गें साधु बी बैठे दे ड्योढ़ी दे बिच, भई तुक्का राम औंदा ते कोई सेवा सूवा करदा। उस दिन गन्ने बी नहीं बिके, मुफ्त देई आया। ते घर आह्ली दा अग्गें बीपी चढ़ी गेदा हा। ते आपूं बी नठल्ला ते नठल्ले ब्हाली ओड़े दे घर इत्थै भिक्ख मंगे। इन्ने धड़ी आया, बाज मारी, "भागवाने, दरोआजा खोल।" ओह्दा चढ़े दा हा बीपी। जिसलै दरोआजा खोलेआ ते गन्ना ओह्दे हत्था चों खोता, तुक्का राम दे हत्था चों घर आह्ली ने। इन्ना चिर गन्ने मारदी रेही जिन्ना चिर गन्ना टुट्टेआ नहीं। इतिहास ऐ। अपने घर आह्ले गी गन्ने मारी, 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 "भाई, तू मुफ्त की देई आया?" ओह् साधु बेचारे बेहियै दिक्खा दे हे, "भाई, पाए, चंगी सेवा होआ दी ऐ एह्दी।" ते हस्सी आ दा, ओह् गन्ने मारी आ दी, ओह् गन्ना सैंटर च टुट्टेआ, पंज मट्टियां इद्धर ते पंज मट्टियां इद्धर। जिसलै मारी मारियै हफी गेई ना, गन्ने दे दो टोटे होई गे, साधुएं दा ते पता नहीं लग्गा कुद्धरा ही नट्ठे न, ओह् ते पैह्ले नट्ठी गे। ते जिसलै गन्ना अद्धा च टुट्टा ना, थक्की गेई ते केह् आखन लगा तुकाराम? आखन लगा, "भगवान, तुगी पता हा कि सैंटर च तोड़ेआ, पंज मट्टियां इद्धर ते पंज इद्धर।" आखन लगा, "भागवान ने अद्धा तू चूपी लै, अद्धा मी चूपी लैना ते अज्ज आह्ली रात कड्ढी लैनी।" इन्ना ठंडा हा। ते महाराज जी, जिस दिन जाना हा भगवान दे घर तुकाराम ने, ते हून भाई दिक्खो, जेह्ड़ा साधु संत होवे, ओह्दी बाहर ते बाकफी होंदी। संतें सोचेआ कि संत औंदे हे घर, इक दिन संत फेर जमात आई ही, ते घर आह्ली आई बाहरा पानी लेइयै, नदियें दे पानी ठंडे, गागर चुक्की दी। अग्गें दिक्खेआ ते 10-12 साधु बैठे दे। घर आह्ला आखन लगा, तुकाराम आखन लगा, "भलिये लोके, एह् ठंडा पानी, महात्मा लोक बैठे दे, संत बैठे दे, इ'नेंगी पलै।" गुस्सा चढ़े दा हा, पानिया दी गागर लेई ते तुकाराम दे सिरा च सुट्टी। साधु आखन लगे, "एह् केह् भाई, एह् कौन ऐ? एह् चड़ेल कौन ऐ जेह्ड़ी तुगी मारा दी?" आखन लगा, "महाराज, मेरी धर्म पत्नी।" तुकाराम केह् आखा दा? आखा दा, "मेरी धर्म पत्नी।" ओह् आखा दे, "एह् केह्?" आखा दा, "लोक आखदे जेह्ड़े गरजदे न ओह् बरसदे हैनी, मेरी घर आह्ली गरजदी बी ऐ ते बरसदी बी ऐ।" गुस्सा गै नेईं महाराज, गुस्सा मरी गै गेदा, भजन करने मरी गेआ सब कुछ। ओह् तुकाराम सत्संग च बैठे दा, लोकें गी आखा दा, "हत्थ खड़े करो, जिन जिन भगवान दे घर जाना।" महाराज, विमान आई गेदा, गरुड़ आई गेदा उप्पर, बड़ी बड्डी पिच्छे विमान आए दा। तुकाराम गी लब्भा दा, आखा दा, "लोको, चलो, सोच ला, कल्ले की जाना ऐ? एह् बेचारे लोक सत्संग सुनदे न मेरा, चलो, इ'नें सारें गी कन्नै लेई जन्ना।" आखन लगा, "भाई, हत्थ खड़े करो, जिनें जिनें रब्ब दे घर जाना।" ते कुसै ने निं कीते, सारे अन्ने बैठे। आखन लगे, "इ'यां भौंकदा रौंह्दा रोज ध्याड़ी।" फिर उन्न घर आह्ली गी आखेआ, "ओ भागवाने, तू ते चल, तू ते मेरी घर आह्ली ऐ, चलो बाकी आह्ले नेईं।" आखन लगी, "चल, चल, दफा हो, रोज दा कम्म ऐ तेरा।" महाराज जी, इतिहास ऐ, एह् गद्दी दिखदे दिखदे उड्डी गेई, गद्दी गै चली गेई भगवान दे घर। बाद च रोंदे रेही, दिखदे रेही, कलावे मारदे रेही, ढावां मारदे रेही, उ'ऐ स्हाब, जींदे ही डांगा ते मोए दे ही बांगा। दादू दयाल तां आखदा, "दादू दुनिया बांबरी, मड़ियां पूजन ऊत, जो इस जहान से चले गए उनसे मांगन पुत्त।" इन्नी कमाई ही उस महात्मा दी, जींदा रब दे घर गेआ, जींदा कोई नहीं गेआ, ओह् गेआ। मीरां जींदा रब दे घर गेई, कबीर जींदा रब दे घर गेआ। रामकृष्ण परमहंस माता दी, जींदा माता दी मूर्ति च समाई। कलकत्ते जींदा काली माता दी मूर्ति च समाई ऐ रामकृष्ण। इन्नियां कमाइयां हियां इ'नें लोकें कलयुग दे बिच। इधर मैं देखां श्यामां, इधर मैं देखां, इधर मैं देखां श्यामां, उधर मैं देखां। ओ लंघ गया केड़े राह वे श्यामां। लंघ गया केड़े राह वे श्यामां। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू भी ले जायो नाल श्यामां। सानू भी ले जायो नाल श्यामां। औंसियां पावां नाले कागे उडावां। औंसियां पावां नाले कागे उडावां। हो गईयां हाल बेहाल श्यामां। हो गईयां हाल बेहाल श्यामां। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू भी ले जायो नाल श्यामां। सानू भी ले जायो नाल श्यामां। इधरों भी आई जा श्यामां, इधरों भी आ जा, इधरों भी आई जा श्यामां, इधरों भी आई जा। ओ चढ़ जाए मैनूं चाऽ वे श्यामां। चढ़ जाए मैनूं चाऽ वे श्यामां। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू भी ले जायो नाल श्यामां। सानू भी ले जायो नाल श्यामां। माता भी रोवे तेरा पिता भी रोवे, माता भी रोवे तेरा पिता भी रोवे। ओ रोवे सारा संसार श्यामां। रोवे सारा संसार श्यामां। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू भी ले जायो नाल श्यामां। सानू भी ले जायो नाल श्यामां। औंसियां पावां नाले कागे उडावां। औंसियां पावां नाले कागे उडावां। हो गईयां हाल बेहाल श्यामां। हो गईयां हाल बेहाल श्यामां। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू भी ले जायो नाल श्यामां। सानू भी ले जायो नाल श्यामां। पतिव्रता तेरे चौंका नारे, पतिव्रता तेरे चौंका नारे। ओ सती होइया तेरे नाल श्यामां। सती होइए तेरे नाल वे श्यामां। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू भी ले जायो नाल श्यामां। सानू भी ले जायो नाल वे श्यामां। ते विष्णु तेरी किरत करांदे, ब्रह्मा ते विष्णु तेरी किरत करांदे। देवते फुल्ल बरसाए श्यामा। देवते फुल्ल बरसाए श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू भी ले जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। औंसियां पावां नाले कागे उडावां। औंसियां पावां नाले कागे उडावां। हो गईयां हाल बेहाल श्यामा। हो गईयां हाल बेहाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। ओ सानू भी ले जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां। ओ लंघ गया केड़े राह वे श्यामा। लंघ गया केड़े राह वे श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। सानू भी ले जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल वे श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। बोलो शंकर भगवान की जय। तो 5 मिनट दी कथा रही। गणेश दा जन्म होया। बोलो गणपति महाराज की जय। गणेश दी कथा सुनने कन्नै कोई विघ्न बाधा नहीं होंदा। शिव जी दे दूए पुत्रा दा नां केह् होया? गणेश। गणेश गौरां दा पुत्तर होया। दो पुत्तर हे, पर दोए चमत्कार करने। गणेश सोहना बड़ा, सुंदर बड़ा, बड़ा ज्यादा। ते मती भी कोई शैल चीज होवे ते उसी नजर लग्गी। आखदे, जिसलै गणेश दा जन्म होया ते माता पार्वती बड़ी खुश होई। माता पार्वती आखा दी, "मैं अपने पुत्रा दा जन्म स्वर्ग विच मनाना।" स्वर्ग विच। देखो भाई, जिन्ना बंदा बड्डा होंदा, इन्ना बड्डा पैलेस करदा। कोई दसूए करी लैंदा, कोई लुधियाने करी लैंदा जाइयै, कोई जलंधर। ते जेह्ड़े मेरे जे टुट्टे भज्जे दे बंदे, ओह् इस्सा पैलेस च कम्म मकाई ओड़दे। माता पार्वती आखा दी, "मैं अपने पुत्रा दा जन्मदिन स्वर्ग च मनाना।" बड़ी शैल कथा ही ऐ, थुआड़े सुनने आह्ली कथा ही ऐ, कम्म औने आह्ली कथा। चलो जी, बंदोबस्त होई गेआ जन्मदिन दा। स्वर्ग स्वर्ग होंदा, जेह्ड़ा होया ते स्वर्ग। स्वर्ग दे विच त्यारी होन लगी पेई। भोले बाबा गी कु'न ना करा? भोले बाबा ने ते सिर्फ मूंहा हुक्म करना ते त्यारी मिंट च होई जंदी। सरकार आओ। गणेश दे जन्मदिन दी त्यारी होन लगी पेई। सारे देवी देवतें, तीर्थें गी, नदियें गी, पर्वतें गी कार्ड चली भई फलाने दिन धाम खान तुसें औना, भंडारा खान, जन्मदिन। जिसलै जन्मदिन मना दे हे, माता पार्वती ने गणेश गी गोदी च पाए दा। उसलै गणेश दा मूंह हाथी दा नेईं, उसलै कृष्ण दा मूंह। कृष्ण किन्ना सोहना, ते कृष्ण के ते गणेश, बड़ा सोहना हा गणेश। गोदी च पाए दा हा माता पार्वती ने। ते सारे देवी देवता गिफ्ट देआ दे, मुबारखां देआ दे। जिन्ने बी देवी देवता बारी-बारी औंदे जा दे, माता पार्वती गी मुबारखां दिंदे जा दे ते गिफ्ट दिंदे जा दे। जन्मदिना च ते इ'यै कुछ होंदा। लास्ट दे विच शनि आया। कौन? शनि। शनि ने बाहरा गै गेटा चू आखेआ, "माता, मुबारखां न पुत्तर दियां।" ते मूंह बाहरा ही करी ओड़ेआ, पिट्ठ पार्वती अल करी ओड़ी, मूंह बाहरा ही करी ओड़ेआ। बाकी आह्ले देवता कोल आनियै मुबारक देआ दे हे, शनि ने गेटा दे बाहरा मुबारक दित्ती। "मुबारखां न माता", मूंह परले पासे ते पिट्ठ पार्वती आह्ले पासे। पार्वती कचा लग्गा। पार्वती आखन लगी, "शनि, मड़ा एड्डे एड्डे बड्डे देवता आए, विष्णु, ब्रह्मा, इंद्र, सारे कोल आनियै मुबारक दित्ती, गिफ्ट बी दित्ती, ते तुगी मेरे पुत्तरा दी खुशी हैनी? मड़ा तू गेटा दे बाहरा गै मुबारखां देआ दा ते मूंह परले पासे, खुशी निं है तुगी?" शनि आखला, "मां, मेरी मजबूरी ऐ, मेरी मुबारक दूरा गै लेई लै, खरा रौह्गी, क्योंकि मिगी श्राप ऐ।" शनि आखा दा, "मिगी श्राप लग्गे दा ऐ, जेह्दे आह्ले पासे मी दिक्खना, ओह्दा नुकसान होई जंदा। मां, मी निं चांह्दा कि मी तेरे पुत्तरा आह्ले पासे दिक्खां ते तेरे पुत्तरा दा नुकसान होई जाए, इस करियै दूरा मुबारक लेई लै।" पार्वती आखा दी, "शनि, तुगी कु'न श्राप दित्ता है ते जेह्दे आह्ले पासे तू दिखगा, ओह्दा नुकसान होई जा, ओह्दे पर साढ़ सती चलना ही पौग, ओह्दे पर मृत्यु दा योग बनी जा।" शनि आखन लगा, "माता सुन, मिगी कु'न श्राप दित्ता? मी कुसै अल दिखदा नहीं। तुस शनि दी कोई मूर्ति दिक्खेओ, पैरें बिच नजर ऐ ओह्दी, सामने नजर नहीं होगी।" पार्वती आखा दी कि तुगी एह् श्राप कु'न दित्ता भी जेह्दे आह्ले पासे तू दिखगा, ओह्दे पर साढ़ सती चली पौग, ओह्दा नुकसान होई जाग? केह् कारण ऐ? शनि आखा दा, "मां, मी सूरज दा पुत्तर आं।" शनि कोह्दा पुत्तर ऐ? सूरज दा। जमराज बी सूरज दा पुत्तर ऐ ते शनि बी सूरज दा पुत्तर ऐ। "मां, मी सूरज दा पुत्तर आं, मी बड़ा सुंदर ऐ, बड़ी खूबसूरती ही मेरे च, बड़ा सलैपा हा मेरे च। सूरज दा पुत्तर किन्ना गरकट्ट होई सकदा?" ते पार्वती आखन लगी, "हून तू काला कि'यां होई गेआ? जे तू इन्ना सैल हा ते हून काला स्याह् कि'यां होई गेआ?" शनि दी जेह्ड़ी मूर्ति दिक्खो, काली हो। "तेरी सुंदरता कुत्थै गेई?" "मां, उ'ऐ सनान लगा मैं। मी सूरज दा पुत्तर हा, बड़ा सुंदर हा, सूरज आंगर लेखा मी चमका मारदा हा। इन्नी सुंदरता हा मेरे च कि मिगी अपनी सुंदरता दा अभिमान होई। अभिमान नहीं करना, कुसै बी चीज दा नहीं करना। कैली कि कोई बी चीज साढ़े कोल परमानेंट रौह्ने आह्ली है नहीं, ना सुंदरता रौह्ने आह्ली, ना पैसा रौह्ने आह्ला, ना जवानी रौह्ने आह्ली। एह् सब कुछ इक दिन ढली जाना। सिर्फ अभिमान नहीं करना। मां, मिगी अपनी सुंदरता दा अभिमान होई ते मेरे कोल सोह्ना कोई दुनिया च नहीं। ते जेह्ड़ा मता सलैपा होंदा, एह् बी भैड़ा होंदा। मता पैसा बी यकदम आई, उस बंदे दा बी दमाग खराब होई जंदा। पैसा बी बंदे कोल आस्ता आस्ता आना चाहिदा। जेह्ड़ा यकदम पैसा ना, एह् बी खोपड़ी खराब करी ओड़दा। मती सुंदरता बी बंदे गी दमाग खराब करी ओड़दी। मता जोर बी बंदे दा दमाग खराब करी ओड़दा। नारायण, मैं बड़ा सुंदर हा, मेरा ब्याह जेह्ड़ा विश्वकर्मा दी पुत्री कंकाली कन्नै होए दा। शनि आखा दा, पार्वती गी सना दा, मिकी नहीं कुसै अल दिखदा। मेरी पत्नी भी बड़ी सुंदर है, मैं भी बड़ा सुंदर है। इक दिन मैं अपनी घर आह्ली गी लेइयै ते स्वर्ग गेआ। शनि आखा दा, अग्गें स्वर्ग बिच इंद्र दी सभा बिच अप्सरा नच्चा दियां हां, नौजवानां कुड़ियां नच्चा दियां हां। इंद्र दी सभा जेह्ड़ी, स्वर्ग च होर केह् ऐ? स्वर्ग दियां अप्सरां नच्चा दियां हा, इंद्र बेहियै दिक्खा दा हा, सारे देवता बैठे दे हे, में बी बेही। में शैल बड़ा हा, सोह्ना बड़ा हा, मेरे कन्नै मेरी घर आह्ली बेही। ओह् जेह्ड़ियां नच्चा दियां हा ना नौजवानां कुड़ियां, ओह् मेरे अल दिक्खन लगी पेइयां, में उं'दे अल दिक्खन लगी पेआ, मेरी ते उं'दी नजर मिली गेई। ओह् मेरे अल दिक्खियै हस्सन लगी पेइयां, में उं'दे अल दिक्खियै हस्सन लगी पेआ। घर आह्ली मेरे कन्नै बैठी दी ही, उ'न्नै जिसलै दिक्खी मेरी हरकत, ते पत्नी मी ते नजरां कुतै होर मला दा। मेरी घर आह्ली ने मिगी मना कीता, रोकेआ, ते "में थुआड़ी पत्नी आं, तुस कोह्दे कन्नै हस्सा खेढा दे ओ, कोह्दे कन्नै नजरां मला दे ओ?" पर मी अपनी पत्नी दी इक गल्ल निं मन्नी। हालांकि ओह् बी बड़ी पतिव्रता हा, सुंदर हा, पर मिगी एह् भैड़ी आदत पेई गेई। मी फिर अपनी घर आह्ली कोलू चोरी चोरी उ'नेंगी मिलने जंदा हा स्वर्ग दे बिच। घर आह्ली गी कन्नै निं लेना, ओह्दे कोलू चोरी चोरी उं'दे कन्नै मिलना। उ'नें बी मिगी चोरी चोरी मिलना। मी उ'नेंगी टैलीफोन करने, उ'नें मिगी टैलीफोन करने। संबंध बनी गे साढ़े। इस गल्ला दा पता मेरी पत्नी गी लग्गी गेआ। उ'न्न बड़ा रोकेआ, मी निं मुड़ेआ। मेरे च बड़ा बड्डा अवगुण आई गेआ, क्योंकि मिगी सुंदरता दा अभिमान। जिसलै मेरी पत्नी दे आखने उप्पर मी नेईं मुड़ेआ, मेरी घर आह्ली ने मिगी सराप देई ओड़ेआ, कंकाली ने। मेरी पत्नी दा नां कंकाली ही, सनी आखन लगे, मेरी पत्नी ने मिगी सराप देई ओड़ेआ कि जा, अज्ज दे बाद तेरी सुंदरता खत्म होई जा, तू काला स्याह होई जागा, तेरे अल कोई दिक्खग बी नेईं। मेरी पत्नी ने दूआ सराप मिगी दित्ता कि जा, अज्ज दे बाद च जेह्दे आह्ले पासै तू दिखगा, ओह्दे उप्पर साढ़ सती लग्गी पौग, ओह्दे उप्पर मृत्यु दा योग बनी जाना। हे मां, मेरी पत्नी दा मिगी सराप लग्गे दा ऐ। उस दिना कोलू मेरी सुंदरता खत्म होई गेई, मी काला स्याह होई गेदा। दूआ, मी पैरें च दिखदा रौह्ना, मी कुसै अल दिखदा निं। तुस सनी दियां जिन्नियां मूर्तियां दिक्खेओ, दृष्टि ओह्दी पैरें च। क्योंकि मेरी पत्नी ने मिगी सराप दित्ते दा ऐ कि जेह्दे आह्ले पासै तू नजर भरियै दिखगा, ओह्दी मृत्यु होई जा, साढ़ सती लग्गी पौग। इस करियै मी हून कुसै अल दिखदा निं। मी सोचना, मेरे दिक्खने कन्नै कुसै दा नुकसान होई जाग, कुसै पर दुख आई जाग न, ते केह् फायदा मेरा दिक्खने दा? अदुआं दा मी बस कुसै अल दिखदा निं। इस करियै मां, मिगी एह् सराप लग्गे दा, मेरी मबारक दूरा गै लेई लै। ऐसा निं होवे कि मी तेरे पुत्तरा आह्ले पासै दिक्खेआ ते तेरे पुत्तरा दा नुकसान होई जा। पार्वती आखन लगी, सनी, एह् मृत्यु लोक च तेरा सराप ऐ। मी जग जननी माता पार्वती आं, मेरे पुत्तरा पर तेरा कोई असर निं होई सकदा। उ'न्न आखेआ, मां, मिगी मना निं कर, मिगी निं आख, मिगी एह् सराप ऐ कि देवी देवतें अल बी दिखगा ते ओह् बी भस्म होई जाग। बंदे दी ते गल्ल गै छोड़। पार्वती आखा दी, "नेईं, नेईं, मेरे पुत्तरा गी निं तेरा सराप लगदा, तू मेरे अल दिक्ख, कोल आनियै तू मबारक दे।" उ'न्न आखेआ, "मिगी नेईं माना।" और आखेआ, पार्वती ने मजबूर कीता शनि गी। जिसलै शनि ने इ'यां पिट्ठ परती ना, जिसलै गणेश आह्ले पासै दिक्खेआ, गणेश दी मुंडी खत्म होई, मुंडी गै निं रेही। शनि दे दिखदे गै मुंडी गैब होई, मृत्यु होई। मुंडी दा पता गै निं लग्गा कुद्धर उड्डी गेई, शनि दे दिखदे। जिसलै मुंडी गैब होई गेई गणेश दी, पार्वती बड़ी दुखी होई, बड़ी दुखी होई, बड़ी रोई। पार्वती ने विकराल रूप काली माता दा धारण करी लेआ कि जे मेरा बच्चा जींदा निं होया, मी सारी दुनिया दे बच्चे खत्म करी ओड़ङ, मी दुनिया पर कोई बच्चा गै निं रैह्न देङ। जि'यां मिगी पुत्तरहीन कीता, इ'यां मी हर मां दा पुत्तर खत्म करी ओड़ङ। जे मेरा पुत्तर जींदा निं होया, हाहाकार मची गेई। जिसलै हाहाकार मची, सारे देवता कट्ठे होइयै, ब्रह्मा, विष्णु, सारे देवता कट्ठे होइयै शंकर भगवान कोल आए। आखन लगे, "भोले बाबा, इस मौके संसार गी बचाई लैओ, नेईं ते इस पार्वती ने काली रूप धारण करी लेदा ऐ, इन्न कुसा दा बी बच्चा जींदा निं रैह्न देना, एह्दा बच्चा जींदा करी ओड़ो।" उस मौके शंकर भगवान ने आखेआ कि उत्तर पासै जाओ, जेह्ड़ा कोई जानवर, कोई पशु, कोई बंदा, जेह्ड़ा बी पैह्ले मिलग, ओह्दा सिर कट्टियै लेई आओ। मैं पार्वती दा बच्चा जींदा करां, नेईं ते पार्वती ने संसार गी निंगली ओड़नी। उसलै विष्णु भगवान गे गरुड़ उप्पर बेहियै उत्तर पासै, अग्गें इक हाथनी ने हाथिया गी बच्चा दित्ता। उस्सै मौके बच्चा देइयै हाथनी गेई, विष्णु भगवान ने ओह्दा सिर कट्टेआ, मुंडी चुक्की ते आनियै शंकर भगवान गी दित्ती। शंकर भगवान ने उ'ऐ हाथिया दी मुंडी जेह्ड़ी ऐ गणेश दे सिरा पर रक्खी। अदुआं कोलूं गणेश बनियै गजमुख। बोलो गजमुख भगवान की जय। गणेश उप्पर हाथी दा मूंह लग्गी, जेह्दी तुस गांदे ओ, "एक दंत दयावंत चार भुजा धारी, माथे पे तिलक शोभे मूसे की सवारी।" जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। महाराज जी, गणेश भगवान जींदे होई, जींदे ते होई, पर माता पार्वती दा क्रोध अजें बी शांत नहीं होया। कैली? हाथिया दा मूंह लाई ओड़ेआ। इन्ना सोहना मेरा पुत्तर, एह् केह् बनाई ओड़ेआ इ'नें? फिर भी माता पार्वती खुश नहीं होई। माता पार्वती ने आखेआ, "मैं तां खुश होना, पैह्ले सारे देवता फैसला करो कि हर इक देवता मेरे पुत्रा दी पूजा पैह्ले करग, जेह्ड़ा मेरे पुत्रा गी नेईं पूजग, ओह्दा कम्म कदें बी सफल नेईं होग। सारे देवी देवतें चों पैह्ले पूजा मेरे गणेश दी होनी चाहिदी, फिर मैं खुश होना।" उसलै देवतें ने फैसला करी ओड़ेआ, ब्रह्मा ने, विष्णु ने, शंकर ने, सारे देवतें, कि अज्ज दे बाद च जिन्ने धोड़ी देवी गणेश दी पूजा नहीं होग, इन्ने धोड़ी कुसा भी देवी देवते दी पूजा स्वीकार नहीं होग। बोलो गणपति भगवान की जय। इस करियै ब्राह्मण जिसलै पूजा करांदे, पैह्ले गणेश दी पूजा करांदे, फिर बाकी आह्ले देवतें दी पूजा शुरू होंदी। इन्ने धोड़ी बाकी देवतें दी पूजा लगदी गै नहीं। जा गौरा, पैह्ले तेरे पुत्रा गी पूजेआ जाग ते फिर बाकी देवी देवतें दी पूजा होग। जेह्ड़े लोक तेरे पुत्रा दी पूजा नहीं करगन, उंदे कम्म कदें तोड़ नहीं निभगन, उंदे कम्में च विघ्न पौंदा जाग। बोलो शंकर भगवान की जय। फिर माता पार्वती खुश होई। गणेश भगवान गी आशीर्वाद मिली। सब तों पैह्ले गणपति दा पूजन होग। पार्वती खुश होई। उसलै फिर पार्वती ने गणेश दा जन्मदिन मनाया ते जन्मदिन दे विच गणेश गी, एह् होए शिव जी दे द'ऊं पुत्तरें दी कथा। बाकी कथा हुन तुसें गी कल सनागे। अग्गें केह् कथा ऐ, गणेश केह्ड़े स्कूला पढ़न गेआ, गणेश ने कुसी गुरु बनाया, कि'यां कि'यां भगवान दे 12 ज्योतिर्लिंगें दे अवतार होए। एह् कथा बड़ी शैल, अग्गें कथा बड़ी सुंदर कथा होनी ऐ। ऐसियां ऐसियां सुंदर कथा न शिव पुराण दियां कि बंदे गी पूजा करने दा चज्ज आई जंदी, जाच आई जंदी। जिन्न शिव पुराण नहीं सुने दा, उसी पूजा दा पता गै नहीं लगदा, पूजा केह् होंदी। शिव पुराण, 100 भागवत सुनने दा फल ऐ इक बारी शिव पुराण सुनना। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, कल्ला दी ध्याड़ी कथा रेही, परसों एह् जग सीताराम, परसों असें विराम देई ओड़ना, कल्ला दी ध्याड़ी एह् जग ऐ। तो परसों इस जग दी पूर्णाहुति ऐ, परसों एह् जग समाप्त ऐ। फिर चौथ जेह्ड़ा शिव पुराण दी कथा बेही जानी खुंडे, पंजाब दे विच खुंडा, ओह् बी शिव पुराण 9 दिन, ओह् ते हर साल होंदी ऐ। इस बारी में आखेआ चौथी कथा करेओ, 18 तरीक उत्थै बेही जानी। तो में सना दा हा, अज्ज कथा गी इत्थै विराम। परमात्मा तुसें गी सारें गी सुखी रक्खे, भोले बाबा थुआड़े भंडार भरे दे रक्खे। सुनीता देवी दा पर्स भरोचे दा रवे, जेह्दे कन्नै इ'यै लेह् गै कम्म करवांदी रवे। बस इ'यै कुछ ऐ दुनिया च, होर कक्ख निं ऐ। तो इ'यै मेरी, भोले बाबा गै भंडार भरने आह्ला। आओ, हून लास्ट भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आरती करने आं। पंडित जी साढ़े आरती त्यार करी लैंदे न। कल इक माता आखा दी ही, "एह् भजन गाएओ," ते में ओह् भजन सनाई ओड़ना, क्योंकि मेरे भजन इ'यां टुट्टे भज्जे दे न। मेरे कन्नै ना साज ते ना बाज। इ'यां बुड्ढें आह्ले भजन न, जे तुस गाई लैगेओ ते खरा, नेईं गागेओ ते पिच्छे मेरे राम राम गै आखदे र'वेओ। सादा कम्म ऐ, सादा कम्म ऐ भाई, सादा खरा होंदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर निं ओ लगदा, ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ तेरे नाल प्यार पाके शामा मैं की जहान विचों खट्टिया। ओ तेरे नाल प्यार पाके शामा मैं की जहान विचों खट्टिया। ओए लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टिया। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ तेरे नाल प्यार पाके शामा हो गईयां मैं है दीवानी। ओ तेरे नाल प्यार पाके शामा हो गईयां मैं है दीवानी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलिया जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलिया जगत दा स्वामी। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ तेरे नाल प्यार पाके शामा मैं की जहान विचों खट्टिया। ओ तेरे नाल प्यार पा सारियां तोहमतां नाले सच विच पा के सट्टेआ। ओए लोकां मैनूं लाइयां तोहमतां नाले सच विच पा के सट्टेआ। ओए लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओए लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शामां हो गईयां हाल बेहाल नी। ओ तेरे नाल प्यार पा के शामां हो गईयां हाल बेहाल नी। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ बेड़े बन्ने लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणे हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। ओ तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं ओ लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाणा। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ विच जंजालां पै के नी मैं रुल गई जिंद नमानी। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ मतलब दी आ दुनिया सारी, मतलब दी आ दुनिया सारी। कोई नहीं ओ पुछदा पानी, कोई दस्सी जा ठिकाणा। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ शाम प्यारेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ दिने भी रोवां, रातीं भी रोवां, मन नूं चैन न आवे। दिने भी रोवां, रातीं भी रोवां, मन नूं चैन न आवे। ओ दिने भी रोवां, रातीं भी रोवां, मन नूं चैन न आवे। दिने भी रोवां, रातीं भी रोवां, मन नूं चैन न आवे। ओ तेरे वांਝू कोई नहीं पुछदा, तेरे वांਝू कोई नहीं पुछदा। दस कित्थे मैं जावां, कोई दस्सी जा ठिकाणा। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ माण सी मैनूं बड़ा तेरे ते, अग्गे हो के बਹਿੰਦੀ सां। माण सी मैनूं बड़ा तेरे ते, अग्गे हो के बਹਿੰਦੀ सां। ओ माण सी मैनूं बड़ा तेरे ते, अग्गे हो के बਹਿੰਦੀ सां। माण सी मैनूं बड़ा तेरे ते, अग्गे हो के बਹਿੰਦੀ सां। ओ तेरे वाਂਝੂ कोई नहीं पुछदा, तेरे वाਂਝੂ कोई नहीं पुछदा। की खा के मर जावां, कोई दस्सी जा ठिकाणा। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाणा। ओ मुरली वालिया वे, ओही दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालिया वे, ओही दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालिया वे, ओही दस्सी जा ठिकाना। जय शिव ओमकारा। स्वामी हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगे धारा। ओम हरे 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हरे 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज 10 भुज ते सोहे। बोले 10 भुज अति सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हरे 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 महादेव। अक्षय माला बन माला रुंड माला धारी। बोले रुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हरे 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हरे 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 महादेव। कर में सृष्ट कमंडल। कर त्रिशूल, कर त्रिशूल धरता। जग करता जग हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हरे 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका। बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के मादे। ओम अक्षर के मादे। जे तीनों एका। ओम हरे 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 महादेव। जय शिव ओमकारा। स्वामी हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगे धारा। ओम हरे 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 महादेव। बोल सियापति राम। जय।